मन्नाथ श्री जगन्नाथ मदगुरु श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। क्रियाजुग परंपरार समस्त गुरु मानकु मु प्रणाम करुछि। विश्वर प्रत्येक संप्रदायर गुरु मानकु मु प्रणाम करुछि। उपस्थित भगवत स्वरूपगण सबरी भितरे परमात्मा परम ब्रह्म को उपलब्धि करी मु प्रणाम करू। शास्त्र रे लेखा अछि पिंड ब्रह्मांड एकमत जानती सुज्ञानी पंडित। पिंड आउ ब्रह्मांड गोटे मत जा ब्रह्मांड रे अछि ता पिंड रे अछि। आपण ब्रह्मांड रे जहा देखुचंती जहा सब देखुचंती समस्त कथा पिंड रे अछि। पिंड गोटे होछि स्मॉल ब्रह्मांड। पिंड ब्रह्मांड एकमत बोले गोटे कथा जानती सुज्ञानी जो माने ज्ञानी जे आत्मज्ञानर अधिकारी जे पराविद्यार अधिकारी से जानती जहा ब्रह्मांड अछि ता पिंड रे अछि। पिंड ब्रह्मांड एकमत जानती सुज्ञानी पंडित जहा अछि ब्रह्मांडे ता अछि देह भांडे। जहा आपण ब्रह्मांड रे देखुचंती ता देह भांडे रे अछि। जहा अछि देह भांडे ताको आउरी सूक्ष्म करि देले ता अछि मेरुदंडे। तेणु जहा देखुचंती सबुई मेरुदंड रे अछि। तेणु माँ गर्भरे प्रथमे आमर मेरुदंडटा गठित होता है। प्रथम मासे तू जे हेलु धवल वर्ण गोटे बिंदु रजबीर्जर मिलन रे माँ गर्भरे गोटे धला बिंदुटे ही भासे। द्वितीय मासे तू जे जले जेसने मीन मीन बोले देखा जेमती दी मुंड सरु लांज सरु मुंडटा सरु मझीटा ओसार से भली आमर मेरुदंडटा 33टा कसरुकारे गठित दुई मुंड सरु आउ मझीटा ओसार। तेणु सबु अच्छी मेरुदंड भितरे देखंतु मेरुदंड सहित दी गोड़र संलग्न होइछि बाम गोड़ आउ डाहाण गोड़ एवं दुई हाथर संलग्न होइछि मेरुदंड सहित एवं आपण मुंडटा थुआ होइछि मेरु माने मेरुदंड उपरे आपण मुंडटा थुआ होइछि। तेणु सर्वप्रथमे आमको ए पिंड ज्ञान लाभ करियाकु पड़िबो। ए पिंडटा ए शरीरटा आमर फॉर्मेशन केमिति हैला जदि ए विषय आपण न जानिमे आपणकर साधना केबे ठीक हब नाही। जदि सबु ए ब्रह्मांड रे जा अछि जदि सबु किछि ए शरीर रूपक भांड रे अछि बा मेरुदंड रे अछि ताले में बाहर काहेकि बोलुचे ना आमर अंतर्दृष्टि नाही आमर बहिर्दृष्टि। आमे बाहर को देखुचे आमे भीतर को देखि पारुने। आमे क्रिया जोगरे साधना ग्रहण करिचे कौन पाई ना निज भितरे सबु किछि देखिबा पाई। तेणु क्रिया जोगरे दीक्षा नेले आपण बहिर्मुखी मन कौन हुए ना अंतर्मुखी हुए। जदि दीक्षा ग्रहण करी आपण मन को आपण अंतर्मुखी न कले तेणु क्रिया जोगरे दीक्षा ग्रहण करी कौनसी लाभ नाही। तेणु ए मन जन्म जन्मांतर हेलानी बहिर्मुखी आसीची बाहरे बुलुची किंतु निज घर को जाऊ नाही कि निज घर भितरे कौन अच्छी से जानू नाही कि उपलब्धि अनुभव करि पारु नाही। महापुरुष लिखिचंती तोरी देहरे देख दिशुअछि जक जक हेतु न करिण मूढ़ दिने जीवु तू जम भुवन। तोरी देह भितरे भगवान अछंती आत्मा रूपरे सब काम करुचंती
କରାଉଛନ୍ତି ତୁ ଅନୁଭବ କରିପାରୁନାହୁଁ। କାହିଁକି ନା ତୁ ବହିର୍ମୁଖୀ, ତୁ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ନୁହେଁ। ତୁ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେଲେ ନିଜ ଭିତରେ ଏ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ତୁ ଉପଲବ୍ଧି ଅନୁଭବ କରିପାରିବୁ। ତେଣୁ ଯିଏ ଭିତରେ ପାଖରେ ଥିବା ବସ୍ତୁକୁ ଉପଲବ୍ଧି କରିପାରୁନି, ନିଜ ଭିତରେ ଏ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଅଛି ତାକୁ ଉପଲବ୍ଧି ଅନୁଭବ କରିପାରୁନାହିଁ, ସେ ବାହାରେ କିଭଳି ଉପଲବ୍ଧି ଅନୁଭବ କରିପାରିବ? ଜଷ୍ଟ ଗୋଟେ ବୁଲେଇକି ଦେଖୁଛି ନିଜର ସନ୍ତୋଷ ପାଇଁ, କିନ୍ତୁ ରିଅଲାଇଜେସନ୍ ହେବ ନାହିଁ। ପାଖରେ ଥିବା ବସ୍ତୁକୁ ଯେ ନ ଦେଖିପାରୁଛି, ବାହାରେ ଥିବା ବସ୍ତୁକୁ ସେ କେମିତି ଦେଖିବ? ସବୁବେଳେ ଗୁରୁଦେବ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ କହୁଥିଲେ, ଅନ୍ତସ୍ଥ ଆତ୍ମାନଂ ଅଜଂ ନ ଦୃଷ୍ଟ୍ୱା ଭ୍ରମନ୍ତି ମୂଢ଼ା ଗିରି ଗୁହରେଷୁ। ଅନ୍ତସ୍ଥ ଆତ୍ମାନଂ, ଏ ଅନ୍ତରରେ ଆତ୍ମା ଅଛି, ଅଜଂ ନ ଦୃଷ୍ଟ୍ୱା, ଆମେ ଦେଖିପାରୁନେ, ଭ୍ରମନ୍ତି ମୂଢ଼ା, ଯିଏ ମୂଢ଼, ଗିରି ଗୁହରେଷୁ, ପାହାଡ଼ ପର୍ବତ ଗିରି ଜଙ୍ଗଲ ଗୁମ୍ଫା ଭ୍ରମଣ କରୁଛି, ଭଗବାନ କୋଥାଏ, ଭଗବାନ କୋଥାଏ, ଭଗବାନ କେଉଁଠାରେ ଅଛନ୍ତି? ଗଡ୍ ଇଜ୍ ହ୍ୱେୟାର? ବିବେକାନନ୍ଦ ଥରେ କହିଲେ, ବହୁ ରୂପେ ସମ୍ମୁଖେ ତୁମାର, କୋଥାଏ ଖୋଜୁଛ ଈଶ୍ୱର? ଭଗବାନ ତମ ନିକଟରେ ସର୍ବତ୍ର ବିଦ୍ୟମାନ, ତୁମେ ଅନୁଭବ କରିପାରୁନ, ତୁମେ ଭଗବାନକୁ ଖୋଜୁଛ। ଭଗବାନ କୋଉଠି ଅଛନ୍ତି, କୋଉଠି ଅଛନ୍ତି, କୋଉଠି ଅଛନ୍ତି? ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କଥାଟିଏ, ରମଣ ମହର୍ଷି ପାଖକୁ ଜଣେ ଲୋକ ଗଲେ, ସେ ସାରା ଭାରତ ପରିକ୍ରମା କରିଥିଲେ। କ'ଣ ପାଇଁ ପରିକ୍ରମା କରୁଥିଲେ? ସାଧୁ ସନ୍ଥ ମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉଥିଲେ, ଈଶ୍ୱର କୋଉଠି ଅଛନ୍ତି, ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ଧାନ କେମିତି ମିଳିବ, ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଉପଲବ୍ଧି ଅନୁଭବ କିପରି କରିହେବ? ମହର୍ଷି କଳିଯୁଗର ବାଲ୍ମୀକି ବୋଲି ତାଙ୍କୁ କୁହାଯାଏ। ସେ ଗୋଟିଏ ଗୁମ୍ଫାରେ ଖଣ୍ଡେ କୌପିନି ପିନ୍ଧିକି 40 ବର୍ଷ ତପସ୍ୟା କରିଥିଲେ। ଅଷ୍ଟମରେ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲେ, ଜୋମେଟ୍ରି ତାଙ୍କ ବଡ଼ ଭାଇ ପଢ଼ଉଥିଲେ। ସେ କହିଲେ, ଏ ଜୋମେଟ୍ରି କ'ଣ ଜୀବନରେ କାମରେ ଲାଗିବ, ଆସିବ? ତାଙ୍କ ଭାଇ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ଶକ୍ତ ଚଟକଣା ଦେଲେ। ସେଇ ରାତିରେ ସେ ଲଙ୍ଗଳା ହେଇ କୌପୁଣ୍ଟେ ମାରି ଅରୁଣାଚଳ ପାହାଡ଼କୁ ପଳେଇ ଆସିଲେ, ଗୋଟେ ଗୁମ୍ଫାରେ ବସି ତପସ୍ୟା କଲେ। ବାସ୍ତବରେ ସତ୍ୟ କ'ଣ? ଆମେ ସମସ୍ତେ କହୁଛେ ଏ ଦୁନିଆରେ ଈଶ୍ୱର ସତ୍ୟ, ଜଗତ ମିଥ୍ୟା, ସମସ୍ତେ ଜାଣିଛ, କିଛି ନୂଆ କଥା ନୁହେଁ। କେବେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପଛରେ କିଏ ଗୋଡ଼େଇଛ? ସଂସାର ଭିତରେ ରହିକି ଗୋଡ଼େଇଛ? ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁସନ୍ଧାନ କ'ଣ କେବେ କରୁଛ? ଦିନ ପରେ ଦିନ, ରାତି ପରେ ରାତି ଅତିବାହିତ ହେଇଯାଉଛି। ଦିନ ଯାଏ ଦୁଃଖେ ସୁଖେ, ରାତି ଯାଏ ନିଦରେ, ମନ ନ ରହେ ପ୍ରଭୁ ତବ ଚରଣାର ବିନ୍ଦରେ। ଦିନ ଯାଏ ଦୁଃଖେ ସୁଖେ, ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଦୁଃଖ ସୁଖରେ ଦିନଟି ଅତିବାହିତ ହେଇଯାଏ। ରାତି ଯାଏ ନିଦରେ, ମନ ନ ରହେ ପ୍ରଭୁ ତବ ଚରଣାର ବିନ୍ଦରେ। ତେଣୁ ମନ ତମ ଚରଣାର ବିନ୍ଦରେ ରହୁନାହିଁ ପ୍ରଭୁ। ଦିନ ପରେ ଦିନ, ରାତି ପରେ ରାତି ଅତିବାହିତ ହେବାରେ ଲାଗିଛି। ଏ ଜୀବନ ସରି ସରି ଯାଉଛି। ଏମିତି ଅନେକ ଜନ୍ମ ଆମର ଅତିବାହିତ ହେଇଯାଇଛି। ଆମେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶ୍ୱାସର ପୁଞ୍ଜି ନେଇକି ଆସିଛେ। ଯେତେବେଳେ ଶ୍ୱାସର ପୁଞ୍ଜି ଆମର ସରିଯିବ, ଆମେ ଏଠିରୁ ବିଦାୟ ନେବା। ତେଣୁ କେତେ ବଡ଼ ଦୁର୍ଲଭ ଜନ୍ମକୁ କଲୁ ତୁ ଅଗାଡ଼ିରେ, ଭଜନରେ ଆପଣ ଶୁଣିଥିବେ। ତେଣୁ ଦୁର୍ଲଭ ଜନ୍ମଟାକୁ ଆମେ ଅଗାଡ଼ି କରିଦେଉଛେ। ତେଣୁ ରମଣ ମହର୍ଷି ବସିକି ସାଧନା କଲେ, ସତ୍ୟ କ'ଣ? ଯେଉଁ ସତ୍ୟକୁ ଆମେ ମୁହଁରେ କହୁଛେ, ତାକୁ ଆମେ ଉପଲବ୍ଧି କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ଦର୍ଶନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଦର୍ଶନ ପରେ ଉପଲବ୍ଧି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଥିପାଇଁ ମହାପୁରୁଷମାନଙ୍କୁ ବର୍ଷ ବର୍ଷ ସମସ୍ତ କର୍ମରୁ ନିବୃତ୍ତ ହେଇ ଗୋଟିଏ ଚିନ୍ତାଧାରା ଭିତରେ ରହି ସାଧନା କରି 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 ଗଲା ପରେ ସତ୍ୟର ଦର୍ଶନ କରିବା, ସତ୍ୟକୁ ଅନୁଭବ କରିବା ଏତେ ସହଜ ନୁହେଁ, ଏତେ ସାଧାରଣ କଥା ନୁହେଁ। ଦେଖନ୍ତୁ, ଭାରତ ବର୍ଷରେ
बर्तमान 140 कोटी लोक अच्छा 140 कोटी लोक भितर किए कहीपर मो ईश्वर को देखी प्रत्यक्ष करी किए कही शुणी ओडिशा वर्ष रे 4.5 कोटी लोक 4.5 कोटी लोक भितर किए ईश्वर को देखी को सन्थ कही आपण शुणिले थरे जने शिवानंद को पचार शिवानंद सरस्वती आउ नहांती से ऋषिकेश रे रहूले दीर्घ वर्ष वर्ष मास मास मौन होई से साधना करुले गंगा कूल रे एवं दिने से भिक्षा करी जाउथले अनेक रुटी मागी आणुले 6 दिन 7 दिन पर्यंत से रुटी की रखी दौले एवं से रुटी की कौन करते गंगा जल रे बुड़ई खाई साधना रे बसुले आम खाद्य प्रति एते लालसा टिके व्यतिक्रम खाद्यर हेले टिके टेस्टफुल नहले 5 प्रकार आइटम नहले आमे खाइबा नाय आमे राजसिक ना सात्विक ना तामसिक से पुणी जने डॉक्टर से पुणी सुखिला रुटी की 7 दिन पर्यंत खाई जीवन निर्वाह करे ध्यान करुले जस्ट टिके खाईदेले आमे बंची जीवा आमे खाद्य कौन पाई एते खाऊचे ना आमे मनर चंचलता हेतु मनर अस्थिरता हेतु आमे एते खाद्य खाई पकाउचे तेणु शास्त्र लेखा अच्छे परम रस खाई जीव बिना आहारे थिब हंस परम रस खाई जीव तेणु आमे सेति लगी क्रिया जोगरे दीक्षा ग्रहण करिचे आमको खेचरी मुद्रा शिखा जाइछि समस्ते कहउचंदी खेचरी मुद्रा गोटे हटो जोगुरु आसीछि क्रिया जोगरे 3टा टेक्निक होउछि हटो जोग गोटे होउछि खेचरी मुद्रा गोटे होउछि महामुद्रा आ गोटे होउछि ज्योति मुद्रा तेणु सबु जोगर सारांश ही क्रिया जोगरे अछि खेचरी मुद्रा कले कौन हुए ना आमर सहस्रारू जो अमृत क्षरण होउछि से अमृत को जदि आपण नेक्टार को पान करदेवे दिन को 3 ड्रॉप्स आसुछि सेटा स्टोमाक को आसीबा पूर्व हार्ट पाखरे एभली अग्नि प्रज्वलित होई अछि सेटा भस्मीभूत हो जाउछि स्टोमाक को आसु नै जदि आपण खेचरी मुद्रा को प्रैक्टिस करले माने जिह्वा को ऊपर तळ के लगेबाटा खेचरी नुहे जो छोट जिह्वाटा खंटिका पाखर अच्छी पाखे गोटे पैसेज ऊपर को अच्छी से पैसेज बाटे जार जुहा को पुरी दिहब से नासा अग्र जाई पळे आसीबो सेठी आपण ताकू चालना कले आपण देखिबे श्वास जो चाहिए इडारे नेबे जेतोले चाहिए पिंगलारे नेबे आपण को ठंडा हबो नै गोटे लाल सेक्रेशन हबो आपण घंटा घंटा बसिकी रही पारिबे दिव्य जीवन लाभ पई दिव्य शरीरटे दरकार डिवाइन लाइफ डिवाइन बॉडी ए देह थेले सर्व पाई जल जेसने चंद्र छाई तेणु शरीर माध्यम खलु धर्म साधनम देह केमिति सुस्थ रहिबो ना आमे केतोडी खेचरी मुद्रा केतोडी हटो जोर टेक्निक जदि प्रैक्टिस करिबा आम देह सुस्थ रहिबो परम रस खाई जीव बिना आहार रे थिब हंस हंस बोले श्वास प्रश्वास रहिबो तेणु खाद्य खाइबार एते किछि आवश्यकता नाही जस्ट खाइबा को आपण माने भूली जिबे जहा टिके मिलिला ता भगवान को अर्पण करि देई ताकू प्रसाद करि देबे आपण केतबेले खाद्य खाइया पई चेष्टा करिवे नाही आपण सब बेले प्रसाद खाइया पई चेष्टा करिवे आमे जो रोगग्रस्त होउचे खाद्यरु आमे रोगग्रस्त होउचे आमे जदि प्रसाद खाइबा आमको एतिकी रोग हब नाही जेतिकी रोग हबा कथा सेतिकी रोग आमको आउ हब नाही जदि होइब पिंड मोक्ष अभक्ष्य दर्भकु तू भक्ष्य जदि तो पिंड को मोक्ष करिया को चाहूचु पिंड एक्चुअली मोक्ष हुए नहीं मोक्ष हुए मन मन एवं मनुष्याण कारण बध मोक्षय यही मन बंधन रे पड़े यही मन मुख्य हुए यही मन मुक्तिर अधिकारी हुए तेणु सबुरी मूल निर्भर करुची आपणकर मन तेणु जदि होइब पिंड मोक्ष अभक्ष्य दर्भकु तो भाक्ष्य
ଦେଖନ୍ତୁ ଏ ଦୁନିଆରେ ସବୁ ଜିନିଷ ଲୋକ ଖାଉଛନ୍ତି। ଆପଣ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିବ, କ'ଣ ବିଷ୍ଟା କିଏ ଖାଉଛି? ବିଷ୍ଟା କେତେ ଘୁଷୁରି ଖାଉଛି, ମେଣ୍ଢା ଖାଉଛି, କେତେକ ଗାଈ ଅଛନ୍ତି ଖାଉଛନ୍ତି, କୁଆ ମଧ୍ୟ ବିଷ୍ଟା ଖାଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଅଭକ୍ଷ, ଯାହାକୁ କେହି ଭକ୍ଷଣ କରନ୍ତି ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ହେଉଛି ଅଭକ୍ଷ। ଯଦି ଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସକୁ ଆପଣ ଭକ୍ଷଣ କରିବେ, ପିଇବେ, ଗୁରୁଦେବ କହୁଥିଲେ ଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସକୁ ପିଅନ୍ତୁ। ଯଦି ପିଇବେ ଆପଣଙ୍କ ପିଣ୍ଡ କ'ଣ ହବ ନା ମୋକ୍ଷ ହେଇଯିବ। ତେଣୁ ରମଣ ମହର୍ଷି କ'ଣ କଲେ, ଦୀର୍ଘ 40 ବର୍ଷ ବସିଲା ପରେ ଗୋଟେ ଗୁମ୍ଫାରେ ଯେତେବେଳେ ଦେହ ବୋଧରୁ ଅତୀତ ହେଇଗଲେ, ସେତେବେଳେ ତାଙ୍କର ଆତ୍ମା ପରମାତ୍ମାଙ୍କ ସହିତ ମିଳନ ହେଇଗଲା। ସେତେବେଳେ ସେ ସତ୍ୟର ଦର୍ଶନ ଆଉ ଅନୁଭବ କଲେ। କଥା ରହିଯାଉଛି, ଗୋଟିଏ କଥାରୁ ଅନେକ କଥା ଚାଲି ଯାଉଛି। ତାପରେ ମହର୍ଷି ଅରୁଣାଚଳ ପାହାଡ଼ର ପାଦଦେଶରେ ବସିଲେ। ସାଧକ ଯେତେବେଳେ ସାଧନାରେ ସିଦ୍ଧି ଲାଭ କରେ, ସିଦ୍ଧି ଲାଭ ତ ଏଇ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ବିଭୂତି ମିରାକଲ୍ସ ନୁହେଁ। ସିଦ୍ଧି ଅର୍ଥ ସକ୍ସେସ୍, ଇଂଲିଶରେ ସିଦ୍ଧି, ଇଂଲିଶରେ ସକ୍ସେସ୍, ଓଡ଼ିଆରେ ସିଦ୍ଧି। ସିଦ୍ଧି ଅର୍ଥ କୋମଳ, ନରମ ଅବସ୍ଥା। ଗୋଟେ ପରିବାଟେ ସିଝି ଯାଇଛି, ତା ଅର୍ଥ ସେ ସବୁ ପରିବା ସହିତ ମିଶି ଯାଇଛି। ଯିଏ ସାଧକ ସେ ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ମିଶିଯିବ, ସମସ୍ତେ ତାକୁ ଆପଣାର ଲାଗିବେ। ତା ଭିତରେ ପର ଆଉ ଅପର କିଛି ରହିବ ନାହିଁ, ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ ଭେଦଭାବ ରହିବ ନାହିଁ। ତେଣୁ ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସ କହୁଥିଲେ, 4ଟି ଅବସ୍ଥା ହେବ ଭଲ ସାଧକର। ବାଳକବଧ, ଛୋଟ ଛୁଆ ଭଳି ତାଙ୍କର ଶିଶୁ ସୁଲଭ ଗୁଣ ଗୁଡ଼ିକ ପ୍ରକାଶ ପାଇବେ। କେତେବେଳେ ହସିବେ, କେତେବେଳେ କାନ୍ଦି ପକାଇବେ, କେତେବେଳେ ଖାଇଦେବେ, କେତେବେଳେ ତୁ ତା ବ୍ୟବହାର କରିଦେବେ। ତାଙ୍କ ଭିତରେ କିଛି ଜଡ଼ବତ, ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଆତ୍ମସ୍ଥ ହେଇଯିବେ। ଉନ୍ମାଦ, କେତେବେଳେ ନୃତ୍ୟ ଏବଂ କୀର୍ତ୍ତନ କରିବେ। ଗୋଟେ ସାଧକର ଅନେକ ଅବସ୍ଥା ଆସେ। ତେଣୁ ସେ କ'ଣ କଲେ, ଚୁପଚାପ ବସିକି, ଯୋଉଠି ସାଧକ ବସେ, ପ୍ରକୃତ ସାଧକ ତା ପାଖରେ ସବୁ କିଛି ମିଳେ। କାରଣ ନବମ ଅଧ୍ୟାୟର ଗୀତାର 22 ଶ୍ଲୋକରେ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି, ଅନ୍ୟାନ୍ୟ ସିନ୍ଦମାଂ ଯେ ଜନା ପ୍ରଜୁପାସନ୍ତେ ତେସାଂ ନିତ୍ୟାଭିଯୁକ୍ତାନାଂ ଯୋଗକ୍ଷମ ବୟାମଂ। ଯେ ଅନ୍ୟ କାହାର ଶରଣ ନ ନେଇ ମୋର ଶରଣ ନିଏ, ମୁଁ ତାର ସମସ୍ତ ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରେ। ସମସ୍ତ ଶବ୍ଦକୁ ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ସବୁ ଦାୟିତ୍ୱ, ଆପଣଙ୍କର ପିନ୍ଧିବା, ରହିବା, ଖାଇବା, ଶୋଇବା, ସବୁକିଛି ସେ ବହନ କରେ। ଆପଣ ଶାସ୍ତ୍ରରେ ପଢ଼ିଛନ୍ତି, ଯାହା ନ ଦେଖିବ ବେନି ନୟନେ, ଯାହା ନ ଦେଖିବ ବେନି ନୟନେ ପରତେ ନ ଯିବ ଗୁରୁ ବଚନେ। ସେ କହିଛି, ଯଦି ବେନି ନୟନରେ ଆପଣ ନ ଦେଖିବେ, ତାହେଲେ ଗୁରୁଙ୍କ କଥାକୁ ଆପଣ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ କରିବେ ନାହିଁ। ଜଣେ ଭକ୍ତଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ଭଗବାନ ନିଅନ୍ତି, ସବୁ କାମ ତାରେ କରେଇ ଦିଅନ୍ତି, କରାନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ ଭଗବାନ କେବେ କରନ୍ତି ନାହିଁ, ସବୁବେଳେ ପରୋକ୍ଷରେ ଆସି କରନ୍ତି। ବହୁତ ଭକ୍ତଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ ମଧ୍ୟ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି। ସେ ବହୁତ ଉଚ୍ଚ ସ୍ତରର କଥା। ଯେଉଁମାନେ ଭଜନଶୀଳ, ଏକନିଷ୍ଠ ଭାବ, ତାଙ୍କ ପରେ ବିଶ୍ୱାସ, ନିର୍ଭର ଆଉ ସମର୍ପଣରେ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କର ସମସ୍ତ କାମ ଭଗବାନ କାହା ଦ୍ୱାରା କେମିତି କରେଇ ଦିଅନ୍ତି। ତାର ଏକ୍ଜାମ୍ପଲ କିଏ? ତାର ଏକ୍ଜାମ୍ପଲ ହେଉଛନ୍ତି ସାଧୁ ସନ୍ଥ ମାନେ। ଦେଖନ୍ତୁ, ସେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ବସିଛନ୍ତି, ନାଇଁ କି ସମସ୍ତ କାମ ତାଙ୍କର ସ୍ମୁଥଲି ଚାଲୁଛି। ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ ଦେଖୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନାହାନ୍ତି। କାହିଁକି? ଆପଣ ଦେଖିପାରୁନାହାନ୍ତି। ଆପଣ ଆଖିରେ ମୋତିଆ ବିନ୍ଦୁ ହେଇଯାଇଛି। ଯଦି ସେ ମୋତିଆ ବିନ୍ଦୁକୁ ଆପଣ କାଟିକି ଡାକ୍ତର ଦ୍ୱାରା ଅପରେସନ କରିବେ, ନୂଆ ଲେନ୍ସ ଲଗେଇଦେବେ, ଆପଣ ଦେଖିପାରିବେ ଇଏ ସବୁ ସତ୍ୟ। ସାଧୁମାନେ ହେଲେ ଜ୍ୱଳନ୍ତ ଉଦାହରଣ, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଉଦାହରଣ। ଜଣେ ସାଧୁ, ଆପଣ ପାଖରେ ଟଙ୍କା ଅଛି, ଆପଣ ବିଲ୍ଡିଂ କରିପାରିବେ, ମନ୍ଦିର କରିପାରିବେ, ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି କରିପାରିବେ, ବହୁତ ଲୋକ ଖାଇବାକୁ ଦେଇପାରିବେ। ଇଏ କିଛି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା ନୁହେଁ? ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା କି? ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପଇସା ଅଛି, ଆପଣ ସବୁ କିଛି କରିପାରିଲେ, ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କ'ଣ? କିଛି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ? ଯାହା ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ, ସେ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ବସିକି
ସବୁ କାମ କରିଦେଇ ପାରେ ୱିଦାଉଟ୍ ମନିରେ। ତାଠୁ ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା କିଛି ଅଛି? ଡଙ୍ଗାଟା ପାଣିରେ ଚାଲେ, ଅସୁବିଧା କ'ଣ ଅଛି? ପାଣିରେ ତ ଡଙ୍ଗା ସ୍ୱାଭାବିକ ଚାଲେ। ଯିଏ ବାଲିରେ ମାଟିରେ ଡଙ୍ଗାକୁ ଚଲେଇ ଦେଇପାରେ, ସେଇଠି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ବା ବ୍ୟତିକ୍ରମ ରହିଛି। ତେଣୁ ଜଣେ ସାଧୁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ବସିଲେ ଯାହା ଚିନ୍ତା କରେ ପରମାତ୍ମା ପରମ ବ୍ରହ୍ମ କ'ଣ କରନ୍ତି? ତାର ସମସ୍ତ କଥାକୁ ପୂରଣ କରିଦିଅନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଯଦି ନିର୍ଭର ରଖି ତାଙ୍କ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ରଖିବେ, ନିର୍ଭର କରିବେ। ବିଶ୍ୱାସ ନିର୍ଭର ଭିତରେ ଗେଟ୍ ଏ ଡିଫରେନ୍ସ। ଈଶ୍ୱର ପାଖରେ ଆମର ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। ଆମେ କହୁଛେ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିଛେ, କେବେ ବିଶ୍ୱାସ କରିନେ। ଆମେ ଡାକ୍ତରକୁ ଯେତିକି ବିଶ୍ୱାସ କରିଛେ, ଆଉ ଫ୍ଲାଇଟ୍କୁ କ୍ୟାପ୍ଟେନ୍ ଉପରେ ଯେତିକି ବିଶ୍ୱାସ କରିଛେ, ଗାଡ଼ି ଡ୍ରାଇଭର ଉପରେ ଯେତିକି ବିଶ୍ୱାସ କରିଛେ, ବାପା ମାଙ୍କ ଉପରେ ଆମେ ଯେତିକି ବିଶ୍ୱାସ କରିଛେ, ଆମେ ଗୁରୁ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ସେତିକି କେହି ବିଶ୍ୱାସ କରିନେ। କେହି ବିଶ୍ୱାସ କରିଛେ? ଗୁରୁଦେବ କହିଲେ ଆଖି ବୁଜିକି ତମେ ଆଜ୍ଞା ଚକ୍ରରେ ମନକୁ ରଖ, ତମ ମନ ନିଶ୍ଚିନ୍ତ ସ୍ଥିର ଆଉ ଶାନ୍ତ ହେଇଯିବ। ଏ କଥା ଉପରେ ଆମର ବିଶ୍ୱାସ ଅଛି। ମୋ ଗୁରୁଦେବ କହିଛନ୍ତି ମୁଁ ଆଜ୍ଞା ଚକ୍ରରେ ମନକୁ ସ୍ଥିର କରି ରଖିଲେ ମୋତେ ସବୁକିଛି ମିଳିବ। ମୋ ମନ ସ୍ଥିର ଆଉ ଶାନ୍ତ ହେଇଯିବ। ସନ୍ଦେହ ଆସିବ, ସତରେ କ'ଣ ଗୁରୁଦେବ ଯାହା କହିଲେ ତାହା କ'ଣ ସତ୍ୟ? ସତରେ କ'ଣ ଆଜ୍ଞା ଚକ୍ରରେ ମନକୁ ରଖିଲେ ସବୁକିଛି ହେଇଯାଏ? ତେଣୁ ଭଗବତ ଗୀତାରେ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି କ'ଣ ନା, ସଂଶୟ ଆତ୍ମା ବିନଶତି। ତେଣୁ ସାଧନାର ଘୋର ବିଘ୍ନ ହେଉଛି ଗୁରୁଙ୍କ କଥାରେ ସନ୍ଦେହ ଆଉ କ'ଣ ସଂଶୟ। ସମସ୍ତଙ୍କର ଆସିବ। କାହିଁକି ଆସିବ ନା, ଆପଣ ସେଇ ସଂସ୍କାର ନେଇକି କେତେବେଳେ ଆସିନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସେଥିଲାଗି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଭାଗବତରେ ଲେଖିଲେ କ'ଣ ନା, ମୂଳଟି ଅଟଇ ବିଶ୍ୱାସ କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ସବୁ କଥାର ମୂଳ ହେଉଛି ବିଶ୍ୱାସ। ମୂଳଟି ଅଟଇ ବିଶ୍ୱାସ କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ବିଶ୍ୱାସ ବିନା କର୍ମ ଯେତେ ଫଳ ନ ଫଳେ କଦାଚିତେ। କଦାଚିତ ଅର୍ଥ ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? କେବେ ମିଳିବ ନାହିଁ। ବିଶ୍ୱାସ ଅଛି। ଆଜି ଆମେ ଘରୁ ବାହାରିଲୁ, ସତ୍ସଙ୍ଗ ହେଉଛି, ଗୁରୁକୁଳ ଆଶ୍ରମକୁ ଆମେ ଯିବୁ। ପ୍ରଭୁ ହେ ଗୁରୁଦେବ ଆପଣ ବୁଝନ୍ତୁ, ଦେଖିବେ ବର୍ଷା ଆପଣ ପାଇଁ ଛାଡ଼ିଯିବ। ଶହ ଶହ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଆମ ଲାଇଫରେ ଅଛି। ଆପଣମାନେ ଯେଉଁମାନେ ଆମ ସହିତ ଅତି କ୍ଲୋଜ୍, ଅତି ନିୟରେଷ୍ଟ, ସେମାନେ ଦେଖିଛନ୍ତି ପାଖରେ ବର୍ଷା ହେଉଥିବ, ଆଶ୍ରମରେ ବର୍ଷା ହେଉନଥିବ। ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା। ହାଫ୍ କିଲୋମିଟରରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ବର୍ଷିବ, ଏଇଠି କିନ୍ତୁ ବର୍ଷା ନଥିବ। ଅଲଗା ଜାଗାରେ ପ୍ରଚଣ୍ଡ ଖରା ହେଉଥିବ, ଏଇଠି ଥଣ୍ଡା ହେଉଥିବ। କ'ଣ ହେଲା? ଗୋଟିଏ କଥା ପିଣ୍ଡ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଏକମତ ଜାଣନ୍ତି ସୁଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତରୁ ଏ କଥା ରହିଗଲାଣି। କଥା କୁଆଡ଼େ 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 ଚାଲିଗଲାଣି। ତେଣୁ କ'ଣ ହେଲା? ଆମ ଭିତରେ ଏ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡଟା ରହିଛି। ପଞ୍ଚଭୂତ ଆମ ଶରୀରରେ ଅଛନ୍ତି। ଆମ ଭିତରେ 7ଟି ଚକ୍ର ଅଛି। ସବୁ ଚକ୍ରର ଅର୍ଥ ଏନର୍ଜି ସେଣ୍ଟର ଇଂଲିଶରେ କୁହାଯାଏ, ଓଡ଼ିଆରେ କୁହାଯାଏ ଶକ୍ତିମାନଙ୍କର କେନ୍ଦ୍ର। ଏବଂ ତାକୁ ପୁଣି ଇଂଲିଶରେ କୁହାଯାଏ ପ୍ଲେକ୍ସିସ୍। ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ନାଡ଼ି ସମୂହ ଯେଉଁଠି ରହିଛନ୍ତି, ଗୁରେଇ ତୁରେଇ ହେଇକି ଗୋଟେ ଗୋଲାକାର ହେଇକି ରହିଛନ୍ତି, ସେଇଟା ହେଉଛି ଶକ୍ତିର କେନ୍ଦ୍ର। ଆମ ମେରୁଦଣ୍ଡ ଭିତରେ 5ଟି ଚକ୍ର ଅଛନ୍ତି। 6ଟି ଚକ୍ର ନୁହଁ କି 7ଟି ଚକ୍ର ନୁହଁ। ପ୍ରଥମ ଚକ୍ର ହେଉଛି ମୂଳାଧାର, ସେକେଣ୍ଡ ସ୍ୱାଦିଷ୍ଠାନ, ତାପରେ ମଣିପୁର, ତାପରେ ଅନାହତ, ତାପରେ ବିଶୁଦ୍ଧ। ଆଜ୍ଞା ଚକ୍ରଟା କ'ଣ ହେଇଛି ନା, ମେରୁଦଣ୍ଡ ସ୍ପାଇନ୍ ଉପରେ ଥୁଆ ହେଇଛି। ଏବଂ ଶୂନ୍ୟରେ ଭାସୁଛନ୍ତି କିଏ ନା, ସହସ୍ର ଦଳ କମଳ, ଯେଉଁଠି 1000 ପଦ୍ମ, ଗୋଟେ 1000 ପଦ୍ମ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଏଟା 1000 ପଦ୍ମ, ହଜାର ହଜାର କୋଟି କୋଟି ପଦ୍ମ ଉପରେ ପରମାତ୍ମା ପରମ ବ୍ରହ୍ମ ବିରାଜମାନ କରୁଛନ୍ତି। ଯାହା ଅଛି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ତାହା ଅଛି ଦେହବାଣ୍ଡେ, ଯାହା ଅଛି ଦେହବାଣ୍ଡେ ତାହା ଅଛି ମେରୁଦଣ୍ଡେ। ଯେତେ ସୂକ୍ଷ୍ମାଦି ସୂକ୍ଷ୍ମ ହେବେ ଆପଣ ସେତେ ଭିତରକୁ ଭିତରକୁ ଭିତରୁ ଭିତରୁ ପ୍ରବେଶ କରି କରି ଯିବେ।
पुणी मेरुदंड को पुणी आउरी माने सूक्ष्म बुझे से भली साधक हेले आपण बुझे मेरुदंड भितर 3टा नाड़ी अच्छी गोटे हूँ इड़ा नाड़ी गोटे हूँ पिंगला नाड़ी गोटे हूँ सुषुम्ना नाड़ी आपड़ एति जानती समस्ते प्राय दीक्षित लोक मैंने ता भीतर आउ 2टा नाड़ी अच्छी गोटे चित्रा नाड़ी गोटे वज्रा नाड़ी से विषय सठिक जापर नहीं गभीर साधना कले मन को अंतर्मुखी कले प्रत्येक जिनिस आपण को दर्शन हम प्रति सेंटर मान को आप देखीदे पारे सेंटर को जदि प्रत्येक चक्र गुड़िक आपण सूक्ष्म शरीर रे अवस्थित से गोटा स्थूल शरीर अवस्थित नुह आमर डॉक्टर कहते प्रत्येक सेंटर गोटे गोटे ग्लैंड किंतु काटी दे पारे आपण से ग्लैंड को देखी पारे एक्चुअल ग्लैंड गोटे सेंटर नुहे से सेंटर सहित से ग्लैंड रो कौन अच्छी ना कनेक्शन रही बुझीपारुंट आज्ञा चक्र सहित पिट्यूटरी ग्लैंड रो कनेक्शन अच्छी सहस्रा सहित पिनियल ग्लैंड रो संपर्क अच्छी विशुद्ध सहित थायराइड पाराथायराइड ग्लैंड रो संपर्क अच्छी तेणु कहिबार अर्थ पंचभूत आम शरीर भितर अच्छा किए ना मूलाधार पृथ्वी तत्व स्वादिष्ठान जल तत्व मणिपुर रे अग्नि तत्व अनाहत रे वायु तत्व विशुद्ध रे आकाश तत्व आज्ञा रे शून्य सहस्र रे महाशून्य जेमिति ब्रह्मांडटा तैयारी करा जाइछि प्रथमे महाशून्य महाशून्य रु सृष्टि है कौन शून्य शून्य रु सृष्टि है आकाश आकाश रु है वायु वायु रु है अग्नि अग्नि रु है जल जल रु है पृथ्वी पृथ्वी तो विभिन्न प्रकार सब सृष्टि है कौन ताको व्याख्या कले घंटा घंटा समय जीव केतेटा एपिसोड हम ता ठीक और ठिकना करहबनी पृथ्वी केमिति कौन है केमती सब सृष्टि है बहुत कथा गुरु देवे चरणे शिष्य करिव भरणे गुरु गिव मी इंडिकेशन बट यू आर टू कल्चर जेतेबेले आपण गभीर ध्यान करिवे सेतिबेले आपण देखिवे आपण भितरु समस्त ज्ञान क्षरण होउछि आपण शास्त्र अध्ययन करिवार आवश्यक नहीं आपण पिंडरे समस्त शास्त्र अछि जा ब्रह्मांडे ता ये पिंडरे तेणु जदि आपण साधना करि चलिबे जेमती गोटे पुष्पटे फुटिबा पूर्व कौन होता है कढ़ होता है ना कि जेतेबेले से फूलटी धीरे धीरे फुटे गोटे गोटे पाखुड़ा कौन हुए ना फूलर खोली खोलिका जाए जेतेबेले से फूलटी जेते खोलु थाए सेते प्रस्फुटित होता है सेते भल लगुଥାଏ देखिया पाई जेतोटी फूलटी पूरा खोली जाए सुंदर लगे एवं फूलटा परिष्कार भावरे आमको देखा जाए जेतेबेले आपणकर साधना करी करी जीवे मन सूक्ष्मादि सूक्ष्म हम आपण देखिए गोटे गोटे लेयर आपण मन भितर चलीज गोटे गोटे अज्ञानता चलीज आपण धीरे धीरे सोपान क्रम किछि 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 ज्ञान लाभ करी करी करिका जीवे मुजा को होई सदय ज्ञानता हृदय उदय जेतेबेले आपण साधना करी चलिबे ज्ञान ऑटोमेटिक आपण भितर प्रस्फुटित हब कौन सी शास्त्र न पढ़ी कौन सी वेद वेदांत न पढ़ी कौन सी धर्मग्रंथ न पढ़ी प्रत्येक ग्रंथर सार कथा को आपण उपस्थापना करिपारिबे एग्जांपल रामकृष्ण परमहंस पाठ आदौ पढ़ी नथिले सेतबेले चाठशाली पाठ थला सेतिक भी ठाकुरे जाइकी पढ़ी नथिले एवं तांकु दल कहले तुम्हें लेख रामकृष्ण से रामकृष्ण भी बंगलार भल कि लिखि पारे भूल मूल कि लिखिदेले से हिंदी भी कही पारु नथिले खंडे खंडे टिके टिके कहूले एवं इंग्लिश तो कहवा छाड़ रमण महर्षि तमिल भाषा व्यतीत अलग भाषा कही पारु नथिले खंड अष्टम जाए पाठ पढ़ी खंडी इंग्लिश कहते प्लीज कम सिट डाउन फिनिश योर फूड एमती टिके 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 विदेशी लोक को से कहते कथा कौटी कौटी रहीगलाणी तापर महर्षि
ସେଇ ପାଦ ଦେଶରେ ବସିଲେ ସେଇ ଯାହାର ସାଧନାର ସିଦ୍ଧି ହେଇଥାଏ ତା ପାଖକୁ ବହୁ ଲୋକ ଆସନ୍ତି, ତାକୁ ବହୁ ଲୋକ ମାନନ୍ତି, ବହୁ ଲୋକ ପୂଜା କରନ୍ତି, ତାକୁ ଠାକୁର ଭଗବାନ ମହାପୁରୁଷ ବୋଲି ତାକୁ ଭାବନ୍ତି। କାରଣ ସେ ସର୍ବଭୂତରେ ଆତ୍ମଦର୍ଶନ କରୁଥାନ୍ତି। ଯେଉଁ ଭଗବାନ ନିଜ ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ଯେଉଁ ଆତ୍ମା ନିଜ ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ସେଇ ଆତ୍ମା ଯେ ସର୍ବଭୂତରେ ଅଛନ୍ତି ସିଏ ସବୁକିଛି ବୋଲି ତାଙ୍କର ବୋଧ ହୁଏ। ଭଗବତୀ ଗୀତାରେ ଲେଖା ଅଛି, ବହୁନାଂ ଜନ୍ମ ନାମନ୍ତେ ଜ୍ଞାନମାନଂ ମାଂ ପ୍ରପଦନ୍ତେ ବାସୁଦେବ ସର୍ବମିତି ସ ମହାତ୍ମା ସୁଦୁର୍ଲଭ। ଏ ଶ୍ଳୋକକୁ ବ୍ୟାଖ୍ୟା କଲେ ବହୁ ସମୟ ଲାଗିବ। ବହୁ ନାଂ ଜନ୍ମ ନାମନ୍ତେ, ବହୁ ଜନ୍ମ ସଂସ୍କାର ଫଳରେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଜ୍ଞାନୀ ହୋଇକି ଜନ୍ମ ହୁଏ। ବହୁ ନାଂ ଜନ୍ମ ନାମନ୍ତେ ଜ୍ଞାନମାନଂ ମାଂ ପ୍ରପଦନ୍ତେ ବାସୁଦେବ ସର୍ବମିତି, ସର୍ବଭୂତରେ ଯେ ବାସୁଦେବ ଅଛନ୍ତି, ଯାହାର ଉପଲବ୍ଧି ହୁଏ, ଯାହାର ଦର୍ଶନ ହୁଏ, ସ ମହାତ୍ମା, ସେ ହେଉଛନ୍ତି ମହାତ୍ମା, ସେ ହେଉଛନ୍ତି ମହାପୁରୁଷ। ଆମେ ଯାହାକୁ ମନ ତାକୁ ମହାତ୍ମା କହିଦେବା, ମହାପୁରୁଷ କହିବାଟା ଠିକ୍ ନୁହେଁ। ଯେ ସର୍ବଭୂତରେ ଆତ୍ମଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି ସେ ମହାପୁରୁଷ ବା ମହାତ୍ମା। ଭାଗବତରେ ଲେଖା ଅଛି, ସମତା ଦୃଷ୍ଟି ସତ୍ୟ ଭାଷା ନିତ୍ୟ କରିବ ଏଣେଇ ଆଶା। ସମସ୍ତେ ବୁଝିପାରୁଛ ସମତା ଦୃଷ୍ଟି। ଦେଖନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କର ସମତା ଦୃଷ୍ଟି ନାହିଁ। ଆମେ ସାଧନା କରୁଛେ, ଗୁରୁ ଆଶ୍ରିତ ହେଇଛେ, ଆମେ ସମତା ଦୃଷ୍ଟି ପାଇଁ ସମାନ। ସମତା ଦୃଷ୍ଟି କ'ଣ ବୁଝିପାରୁଛୁ? ସମାନ ଦୃଷ୍ଟି। ସମତା ବୋଇଲେ ସମାନ ଦୃଷ୍ଟି। କ'ଣ ସମାନ? ନା ସବୁରି ଭିତରେ ଗୋଟିଏ ଆତ୍ମା, ସବୁରି ଭିତରେ ସେଇ ଭଗବାନ। ଏ ଦୃଷ୍ଟି ଆମମାନଙ୍କର ନାହିଁ। ଆମେ ଯାହାକୁ ଦେଖୁଛେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ବୋଧ ହେଉଛି। ଗୋଟେ ବୁଢ଼ାକୁ ଦେଖିଲେ ବୁଢ଼ା ବୋଧ ହେଉଛି, ଝିଅଟେ ଦେଖିଲେ ଝିଅଟେ ବୋଧ ହେଉଛି, ପୁରୁଷଟେ ଦେଖିଲେ ପୁରୁଷଟେ ବୋଧ ହେଉଛି, ସ୍ତ୍ରୀଟେ ଦେଖିଲେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ବୋଧ ହେଉଛି, ପଶୁଟେ ଦେଖିଲେ ପଶୁ ବୋଧ ହେଉଛି। ଯାହାକୁ ଦେଖୁଛେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ବୋଧ ହେଉଛି। ତେଣୁ ଆମେ ଯେ ସାଧନା କରିଛେ ସମତା ଦୃଷ୍ଟି ପାଇଁ, ସମାନ ଦୃଷ୍ଟି ପାଇଁ, ଆମ ଦୃଷ୍ଟିକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେବା ପାଇଁ ଆମକୁ ଏ କଥା ଜଣା ନା। ଭାଗବତ ପଢ଼ୁଛେ, ସ୍ପିଚ୍ ଦଉଛେ, ସମତା ଦୃଷ୍ଟି ସତ୍ୟ ଭାଷା ନିତ୍ୟ କରିବ ଏଣେ ଆଶା। ଆମେ ଏଣେ ଆଶା କରିଛେ। ଆମେ ଅବିଦ୍ୟା, ଅସ୍ମିତା, ରାଗ ଦେଶାଭିନିବେଶ ପଞ୍ଚ କ୍ଲେଶା। ଆମେ କ'ଣ କରୁଛେ? ରାଗ ଆଉ ଦେଶରେ ସବୁବେଳେ ରହୁଛେ। ରାଗ ବୋଇଲେ ଆସକ୍ତି, ଦେଶ ବୋଇଲେ ଡିସଲାଇକ୍, ଲାଇକ୍ ଡିସଲାଇକ୍ ଭିତରେ ରହୁଛେ। ସୁନ୍ଦର ଆମକୁ ସୁନ୍ଦର ଦେଖାଗଲା, ଯେ ଅସୁନ୍ଦର ଆମକୁ ଅସୁନ୍ଦର ଦେଖାଗଲା। ବିଭିନ୍ନ ଦୃଷ୍ଟି ତ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଦୃଷ୍ଟି ଆଉ। କିନ୍ତୁ ସବୁରି ଭିତରେ ଆତ୍ମଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଯେ ଦୀକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିଛେ, ସବୁରି ଭିତରେ ଆତ୍ମା, ସବୁରି ଭିତରେ ଭଗବାନ, ସବୁରି ଭିତରେ ମୋ ଗୁରୁ, ଏଇ କଥା ନାହିଁ। ହରିକୃଷ୍ଣ କଥା ଆଲୋଚନା ଚାଲିଛି, ସତ୍ସଙ୍ଗ ଚାଲିଛି, ପ୍ରବଚନ ଚାଲିଛି। ଦେଖ ତା ଭିତରେ କେମିତି ରାଗ ଆଉ ଦେଶ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇକି ରହିଛନ୍ତି। ତେଣୁ ସେଥିଲାଗି ଗୁରୁଦେବ କହୁଥିଲେ, ୱାଚ୍ ୟୁର ଥଟ୍ସ, ୱାଚ୍ ୟୁର ମାଇଣ୍ଡ, ୱାଚ୍ ୟୁର ବ୍ରେଥ୍। ଗୋଟେ ବଡ଼ କଥା, ତିନିଟା କଥାରୁ ଗୋଟିଏ କଥାକୁ ଆପଣ ଜାଣନ୍ତୁ, ୱାଚ୍ ୟୁର ଥଟ୍ସ। ନିଜର ଚିନ୍ତାଧାରାକୁ ଜଣନ୍ତୁ, ମୋ ଭିତରେ କ'ଣ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି। ମୁଁ ଦୀକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିଲି, ଗୁରୁ ଆଶ୍ରିତ ହେଲି, ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ସଂକଳ୍ପ କଲି, ମୁଁ ସାଧନାରେ ରତ ରହିବି, ମୋ ଜୀବନକୁ ନୂଆ କରି ଗଢ଼ି ତୋଳିବି, ମୁଁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନର ଅଧିକାରୀ ହେବି। ମୋ ଭିତରେ ପରିବର୍ତ୍ତନ କ'ଣ? ମୋ ଭିତରେ ଯେ 6ଟା ଶତ୍ରୁ ଅଛନ୍ତି, ଗୋଟେ ହେଉଛି କାମ, ଗୋଟେ କ୍ରୋଧ, ଗୋଟେ ଲୋଭ, ଗୋଟେ ମୋହ, ଗୋଟେ ମଦ, ଗୋଟେ ମାଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଭାବ ମୋ ଭିତରେ ଯାଇନାହିଁ। ଇଏ ଯିବା ଏତେ ସହଜ ନୁହେଁ। କାରଣ ଆର ଉପାଦାନରେ ଶରୀରଟା ଗଠିତ। ଏ ଯିବେ କୁଆଡ଼େ? ଯେମିତି ଜଣେ ସାଧୁ କହିଲେ, ମୁଁ ଅମକ ଜାଗାରେ ଅମକଟାକୁ ଛାଡ଼ି ଦେଇଛି। ଆରେ ତୁ ଛାଡ଼ିଲୁ କେମିତି? ତୁ ଛାଡ଼ିଲୁ କେମିତି? ତୋ ଶରୀର ଭିତରେ ସେ ଅଛି, ତାର ଉପାଦାନରେ ମୁଁ ହାଡ଼ଟାକୁ ଦେଇଛି, ମାଂସଟାକୁ ଦେଇଛି। କ'ଣ ଦେଇହବ? ତାର ଉପାଦାନରେ ଶରୀରଟା ହେଉଛି ଗଠିତ। ଆପଣ ସାଧନା କରି
ତାକୁ ବଶୀଭୂତ କରିବେ, ଆୟତ୍ତ କରିବେ ଏବଂ ତାକୁ ରୂପାନ୍ତରିତ କରିଦେବେ। ଯେମିତି ସମ୍ବାଳୁଆଟା ରୂପାନ୍ତରିତ ହୋଇ ପ୍ରଜାପତିରେ ପରିଣତ ହେଇଯାଉଛି, ସାଧନା କରି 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 ଏମାନେ ରୂପାନ୍ତରିତ ହେଇଯିବେ। କାମର ବିପରୀତଟା ହେଉଛି ଭକ୍ତି। ଆପଣ ଭିତରେ ଭକ୍ତି ଆସିଯିବ। ସବୁର ଏମିତି ବିପରୀତ ଅଛି। ଆପଣ ସାଧନା କଲେ କ'ଣ ହବ ନା ରୂପାନ୍ତରିତ କ୍ରିୟା ଆପଣ ଶରୀର ଭିତରେ ହବ। ତେଣୁ ରମଣ ମହର୍ଷି ବସିଛନ୍ତି। ଧୀରେ ଧୀରେ ବୃହତ ଆଶ୍ରମ ଗଢ଼ି ଉଠିଲା। ଶହ ଶହ ସାରା ଦେଶ ବିଦେଶରୁ ଲୋକମାନେ ଆସି ପହଞ୍ଚିଲେ। ଯେମିତି ଫୁଲ ଫୁଟିଲେ ଫୁଲର ବାସନା ହୁଏ ଏବଂ ଭ୍ରମରମାନେ ଆସି ସେଠି ବସନ୍ତି, ମଧୁପାନ କରନ୍ତି, ସେଭଳି ସାରା ଦେଶ ବିଦେଶରୁ ସମସ୍ତେ ଆସି ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲେ। ଆମ କ୍ରିୟାଯୋଗ ପରମ୍ପରାର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଗୁରୁ ହେଉଛନ୍ତି ପରମହଂସ ଯୋଗାନନ୍ଦ। ସେ ମହର୍ଷିଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲେ। ଏଠି ତାଙ୍କର ସାଧନା ଥିଲା, ଏଠି ତାଙ୍କର ଅନ୍ତର୍ଦୃଷ୍ଟି ଖୋଲି ଯାଇଥିଲା। ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକକୁ ସେ ଜାଣିପାରୁଥିଲେ, ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକର ମନର କଥାକୁ ସେ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରୁଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ସାଧନା କରି କରି ଯିବେ, ଆପଣ ମନ ଶୁଦ୍ଧି ଏବଂ ପବିତ୍ର ହେଇଯିବ। ଆପଣଙ୍କର ଥାର୍ଡ ଆଇ ଖୋଲିଯିବ। ତୃତୀୟ ନୟନ ଦେଖିଥିବେ, ଶିବଙ୍କର ଦୁର୍ଗାଙ୍କର ସବୁ ପୂଜା ସମୟରେ ଥାର୍ଡ ଆଇ ଥାଏ। ସେତେବେଳେ ଥାର୍ଡ ଆଇ ଆପଣଙ୍କର ଖୋଲିଯିବ। ଯେତେବେଳେ ଥାର୍ଡ ଆଇ ଖୋଲିଯିବ, ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କଥା, ସମସ୍ତ କଥା ଆପଣଙ୍କୁ ଜ୍ଞାତ ହବ। ଭାଗବତରେ ଲେଖା ଅଛି, ଭୂତ ଭବିଷ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନେ ଯୋଗୀ ଜାଣେ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ। ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ ବର୍ତ୍ତମାନ, ଏବେ କ'ଣ ଘଟିବ, କ'ଣ ଘଟି ଯାଇଥିଲା, ଆଗକୁ କ'ଣ ଘଟିବ। ପିଣ୍ଡ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଏକମତ ଜାଣନ୍ତି ସୁଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ। ଯାହା ଅଛି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ତାହା ଅଛି ଦେହଭାଣ୍ଡେ। ମହର୍ଷିଙ୍କର ନିର୍ବିକଳ୍ପ ସମାଧିସ୍ଥ ଅବସ୍ଥା ହେଇଥିଲା। ନିର୍ବିକଳ୍ପ ବୋଇଲେ ଆଉ କୌଣସି ବିକଳ୍ପ ନାହିଁ। ଜୀବାତ୍ମା ଯେତେବେଳେ ପରମାତ୍ମାଙ୍କ ସହିତ ମିଳନ ହେଇଯାଏ, ଯେଉଁ ମୂଳ ସ୍ରୋତରୁ ଆମେ ଆସିଥାଉ, ସେଇ ମୂଳ ସ୍ରୋତରେ ଯେତେବେଳେ ମିଶିଯାଉ, ତାକୁ ନିର୍ବିକଳ୍ପ ସମାଧିସ୍ଥ ଅବସ୍ଥା କହନ୍ତି। ତେଣୁ ମହର୍ଷିଙ୍କ ସାଧନା ବଳରେ, ସିଦ୍ଧି ବଳରେ ଆଶ୍ରମ ସେଠି ଗଢ଼ି ଉଠିଲା। ସାଧୁ ଲୋକ ପାଖକୁ ପ୍ରାୟ ବିଭିନ୍ନ ଲୋକ ବିଭିନ୍ନ ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ଯାଆନ୍ତି। ସାଂସାରିକ ଲୋକମାନେ ତାଙ୍କ ସାଂସାରିକ କଥା ବା କାମନା ବାସନା ନେଇ ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ଯାଆନ୍ତି। ତା ଯିବାଟା ଅନୁଚିତ। ଯଦି ଗୁରୁ ଗ୍ରହଣ କରିଛ, ତମ ଘରର କୌଣସି ସମସ୍ୟା ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଇଛି, ତମେ ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ କ'ଣ କରିବ, ନିବେଦନ କରିବ। କିଛି କହିବନି, ଗୁରୁଙ୍କୁ ଜଣେଇ ଦେବ। ଯଦି ତମେ ଗୁରୁଗତ ପ୍ରାଣ ହେଇଥାଅ, ଗୁରୁ ମୁଖ ହେଇଥାଅ, ଗୁରୁଙ୍କ ପାଇଁ ଜୀବନଟା ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରିଥାଅ, ଗୁରୁ ସେ ଦାୟିତ୍ୱକୁ ଅଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ଟେକଅପ୍ କରିନେବେ, ମାନେ ଗ୍ରହଣ କରିନେବେ। ଆଉ କହିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଏବଂ ତମର ସେ କଥାକୁ ସେ କେମିତି ସଲ୍ଭ କରିଦେବେ, ତୁମେ ତା କିଛି ଦିନ ପରେ, କିଛି ମାସ ପରେ ତୁମେ ତା ଅନୁଭବ କରିପାରିବ। ତୁମେ ଜଷ୍ଟ ନିବେଦନ କରିବ, ସାଇଲେନ୍ସ ବସିବ। ଗୁରୁ ଯାହା କହିଛନ୍ତି ତୁମେ ତାଙ୍କୁ କ'ଣ କରିବ ନା ସେଇ କାର୍ଯ୍ୟଟାକୁ ସବୁବେଳେ କରୁଥିବ। ତେଣୁ ମହର୍ଷି ବସିଛନ୍ତି, ଆଶ୍ରମ ଗଢ଼ି ଉଠିଲା। ବିଭିନ୍ନ ଲୋକ ବିଭିନ୍ନ ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ଆସନ୍ତି। ମହର୍ଷି ସେମିତି ଶାନ୍ତ ହୋଇ ବସିଥାନ୍ତି। କେତେବେଳେ କାହା ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଦିଅନ୍ତି। ଟ୍ରାନ୍ସଲେଟର ପାଖରେ ଥାଆନ୍ତି, ସେ ପ୍ରଶ୍ନ କରନ୍ତି। ଇଏ ତାଙ୍କୁ ତାମିଲ ଭାଷାରେ କୁହନ୍ତି, ମହର୍ଷି ତାମିଲ ଭାଷା କୁହନ୍ତି ଏବଂ ତାକୁ ସେ ଇଂଲିଶରେ ଯେଉଁ ବିଭିନ୍ନ ଭାଷାଭାଷୀ, କିଏ ହିନ୍ଦୀ, କିଏ ବଙ୍ଗଳା, କିଏ ଓଡ଼ିଆ, ସମସ୍ତଙ୍କୁ ଉତ୍ତର ଦିଆଯାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମହର୍ଷିଙ୍କ ପାଖରେ ଭିଡ଼। ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଖୋଜୁଥିଲେ। କଥା ରହିଛି ସେଠି, ଈଶ୍ୱର କେଉଁଠି ଅଛନ୍ତି, କେମିତି ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ମୁଁ କିଭଳି ଦର୍ଶନ, ଉପଲବ୍ଧି ଆଉ ଅନୁଭବ କରିପାରିବି। ଗୋଟିଏ ମାସ ଅତିବାହିତ ହେଇଗଲା। ଆପଣ ଦିନଟି ଆସି ବ୍ୟସ୍ତ ହୋଇ ପଡ଼ୁଛନ୍ତି, ଦୀକ୍ଷା ନେଇ କେମିତି ଘରକୁ ଯିବୁ। ଗୋଟିଏ ମାସ ମହର୍ଷିଙ୍କ ପାଖରେ ବସିଲେ, ମହର୍ଷି କୌଣସି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଲେ ନାହିଁ। ତାପରେ ସେ ମନେ ମନେ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଭାବିଲେ, ଏ ଘୁଙ୍ଗା ଯେ କିଛି ନ କହେ, ଜଡ଼ ବା ଘୁଙ୍ଗା କହନ୍ତି ଓଡ଼ିଆରେ, ସେ ବସିଛି, ଏ କଥା କହୁନି, ଆ ପାଖରେ ରହିକି ଆଉ କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ଆମେ ଏଠୁ ଆଜି ପ୍ରଣାମ କରିକି ପଳେଇବା। ଏହି ସମୟରେ ପ୍ରଣାମ କରି ଉଠିଲା ବେଳେ ମହର୍ଷି ତାମିଲ ଭାଷାରେ କହିଲେ, ତୁମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଖୋଜୁଛ,
ईश्वर जे तुम भितर विद्यमान आउ तार नेक्स्ट कहले तुम्हें जे ईश्वर आज ठार अनुभव कर यू आर गॉड यू फील जे थे पाखे अनुवाद करिया से कहले महर्षि कथा कहते जेतले प्रणाम कर उठी चलीजी ये घुंगा पाखे आउ रही नहीं बसबी नहीं ये कि प्रश्नर उत्तर दौ नहीं आज मासक पर कहूँ तुम्हें ईश्वर को खोजुच तुम्हें ईश्वर तुम्हें अनुभव कर यही शब्द यही कथा पदरे तांकर समस्त ज्ञानता कड़े भैनिश कला भाई लगिला सतरे मु तो भगवान मु तो ईश्वर जदि मु कहि यू आर मैन आपण कहे यस यू आर वुमेन जदि गोटे जेंट्स कहि से हसब कहे यू आर मैड तुम्हें पागल आई एम ए मैन आई एम नॉट वुमेन जदि मु कहि यू आर गॉड आपण भी हसबे यू आर मैड जदि यू आर मैन यस आई एम मैन बुझी पारुचंती जदि मु आपन कहि भगवान आपण विश्वास जीवे ना ए विषय सुंदर कथा अछि कहिबी एबे तेणु कौन है से मनस्थ कले मु आ गृहस्थाश्रम को जीवी ना महर्षि पाखरे रहिले तांकर एतिक कथारे तांकर मनर गोटे ग्रेट रूपांतरित होइला सतरे मु तो भगवान मु तो परमात्मा परम ब्रह्मर अंश विशेष मु तो देह नुहे मु तो देही आपण देखंतु आपण सबू छाड़ी देकी आश्रम रे रुहंतु किंतु आपण प्रकृति को अतिक्रम करि परिबे ना काहेकि ना आपण पंचभूत भितरे अछंती मूलाधार स्वादिष्ठान गोटे तत्व पर आज कहबी पिंड ब्रह्मांड सिया को जदि व्याख्या करबा एमती वर्ष वर्ष लागिवो ब्रह्मांडटा केमिति पिंड भितरे अच्छी एवं सेटा केमती मेरुदंड भितर अच्छी मेरुदंड भितर पुणी कौन अच्छी बाबा ये कहते बंद करदे चित्रा अच्छी वज्रा अच्छी से आरंभ हो मणिपुर चक्र सरी जाइछन्ति विभिन्न व्याख्याकार विभिन्न प्रकार कहते देखंतु गोटे प्रत्यक्ष ज्ञान गोटे परोक्ष ज्ञान आपण वाशिंगटन जाई नांती वाशिंगटन विषय पढ़ी वाशिंगटन विषय शुणी वाशिंगटन विषय कल्पना करोटी कथा पढ़ला जेहेतु आपण बही पढ़ी जेहेतु आपण शुणी जेहेतु आपण टिके टिके अनुभूति अच्छी अनुभव ना देखी ना अनुभव केमती आसब तेणु आपण कही पकेबे जदि आपण को पचरा जीव आपण प्रत्यक्ष वाशिंगटन देखी समस्ते नर्भस जे देखी ना नर्भस जे देखी से कहीं नर्भस हम बाबा पूर्वर कहते 140 कोटी भितर 10 जन ईश्वर को देखी प्रत्यक्ष कर शिवानंद को कथा कहते रहीले शिवानंद को पचारे हैव यू सीन गॉड आई सी नथिंग बट गॉड मु ईश्वर को बिना किछि देखी नहीं जितेबाला आप सर्वभूत ईश्वर को देखिए ईश्वर को अनुभव करेंगे आपन को केमती लागिबो थरे पचारे यू वैक्स योर माइंड यू वैक्स योर कनसाइन थरे पचारिकी देखंतु केमिति से कथा को जानिमे मु आपन को बुझेई दउची जेतेबेले आपन जो ठाकुर को भल पाती राम को भल पाती कि कृष्ण को भल पाती कि जगन्नाथ को भल पाती कि निज गुरु को भल पाती देखिले जेतिके आनंद लगे आपन कोन कहि परिबे सेही भली यदि सबरी भितरे तुम्हें ईश्वर को देखिब ईश्वर को अनुभव करिब भगवान को देखिब भगवान को अनुभव करिब तुम्हें केते प्रसन्न रहिबो केते आनंद रहिबो एकदम इजी टेक्निक श्योर टेक्निक साइंटिफिक टेक्निक ताही क्रियायोग मूलरू शिखाए निजको भगवान पाखरे समर्पण कर दियो आ निज भितर भगवान को देख सर्वभूतरे भगवान को देख तुम दृष्टिभंगी परिवर्तन हो तुम स्वभाव परिवर्तन हो तुम आचरण परिवर्तन हो तुम सबू किछि परिवर्तन हो टॉप टू बॉटम पर्यंत तेणु से कौन कले महर्षि पाखरे से सन्यास दीक्षा नहीं समस्त जीवन महर्षि पाखरे रही काटिदेले गोटे पदरे गोटे सेंटेंस रे गोटे लोकर जन्म जन्मांतर संदेह संशय मोचन हो गला आपण मान एते शुणुचंती एते जानुचंती एते शास्त्र अध्ययन करुचंती
बाबा यही कथा को बारंबार उपस्थापन आपण आगे करुचंती निज भितर ईश्वर सत्ता को आत्मसत्ता को अनुभव कर एवं सर्वभूत अनुभव कर सेतिपाई आमको अंतर्मुखी होबाक पड़िबो पिंड विषय ज्ञान लाभ करिया पड़िबो जहाँ ब्रह्मांड रे अच्छी ता ये देह भांडरे केमिति अच्छी अंतर्मुखी नहले आपण जानी परिबे नाही। तापरे कौन होईची गोटे कथा साधु मान पाखरे ये पंचभूत हार मानि जाती संत पाखरे ये पंचभूत हार मानि जाती। आपण माने जानिचंती जगन्नाथ दास पंचशाखार गोटे सखा तांको ग्राम होउची पुरीर कपिलेश्वर ग्राम रे आमे एबे जाइथिलु सेठी बसिकी ध्यान करिके आसिलु। ए जो सोमवार गला सोमवार रविवार भुवनेश्वर सत्संग सारिकी आमे डिसाइपल मानक सहित जाइथिलु। तापरे तांकर पुरी रे रहणी अवस्थापन तापरे राजा तांको प्रतापरुद्र ठारू से विदाय नहीं परीक्षा दे परीक्षा सक्सेस ही कहले मु तुम राज्य रे आउ रहिबी नहीं। से समुद्र पाखक गले कहले हे समुद्र तू 7टी लहड़ी दूरे जा। कथा कहबार तात्पर्य ओडिशार साधु तांको समाधि मंदिर अच्छी पूजा पाउची तांको साधना कुटीर भी माटी तळु बाहर कर दिया हैची एवं 7टा समुद्र कौन है भूल कली 7टा लहड़ी दूरे गला सेटा राजांकर राज्य नुहे एवं सेठी से मठ स्थापना करी सबुदिने परमात्मा परम ब्रह्म को ध्यान कले। प्रत्येक दिन श्रीमंदिर अभड़ा जाए से अभड़ा खाई साधना रे बसंत। एबे भी श्रीमंदिर डेली अभड़ा 7 लहड़ी मठ को जाऊँची साधना कुटीर खूब छोटियाटे एवं अभड़ा कोरबारे गढ़ाई आपण माने गले देखिपारे। तेणु देखु मुनि ऋषि वाक्य साधु वाक्य अनेक एग्जाम्पल अच्छी 7टा लहड़ी कौन है दूरे गला। आपण जदि अगस्ती सप्त समुद्र को चलू करते साधना बल वशिष्ठ जदि कामधेनु सृष्टि कर जहाँ जी चाहूला ता प्राप्ति हो पार जिते अतिथि अभ्यागति आसुले समस्ते ट्रिटमेंट हो पारुले। आमे कौन करुचे एबर कथा को आमे विश्वास करें। देखो जड़े साधु बसी चाहिए गोटे यज्ञ करी किसी बासना नहीं कामना नहीं यज्ञ करा जाउची कौन पाई भगवान पिता अर्थे जेकोसी कर्म करा जाउची भगवान पिता अर्थे। यज्ञ होले कौन हम ना वर्षा हम शस्य उत्पादन हम देश शस्य श्यामला हम एवं कौन हे ना ब्राह्मण माने दक्षिणा पाइबे लोक माने देखी खुशी आनंद हेबे। तापर देवता मान को आहुति दिया जीवो पिया को दिया जीवो घृत आहुति माने देवता मान को पिया को दिया गला। बस जो देवा देवी को देवी को ब्राह्मण आवाहन कले डाकिले मूल मंत्र रे आहुति दिया गला। किंतु एथिपई अर्थर आवश्यकता साधु संकल्प कला माने चिंता कला माने ताकू परमात्मा परम ब्रह्म केमिति पूर्ण कर दिया से तार एग्जाम्पल होउचंदी साधु माने। आपण माने जदि संसार रही कि यज्ञ करिया को चाहिए संकल्प करिवे थरटीए करिवे बहु कष्ट रे साधु भली करि परिबे नाही। नेक्स्ट वर्ष को आपण कान नाक मोड़ी कि बस उठू हेबे आउ ये यज्ञ ये अनुष्ठान ये जन्म रे आउ प्रभु मु करिबे नाही कहिबी नाही। जगतसिंहपुर कथा लेख आउट हो समस्ते शुणुचंदी गोटे घंटा सरलाणी कौन कथा सरी ना तेणु सत्संग गोटे घंटा भितर केमिति सर समस्ते डिमांड करुच ब्रह्मांड आउ शरीर कौन आलोचना है ना। जड़े कौन कले भागवत पारायण कले बहु साधु सन्त को निमंत्रण कले आमको मुख्य वक्ता उद्घाटन करलु आमको डाकी आम उद्घाटन कलु दीपद कहलु बहुत साधु मान व्यवस्था होता बहुत आडंबर शीत दिन डिसेम्बर मसरे फंक्शन होता गोटे हॉल कर दिया होता से हॉल रे साधु मान रहिबार व्यवस्था कराइतला खाद्य पानी व्यवस्था कराइतला। साधु मान किए आजिकली लोक मान धारणा जे गछ मूल रुए कुड़िया करे गंजेई खाए छिंडा पिंधे से माने साधु बोली
आम लोक मानकर कॉन्सेप्ट गोटे मुंडे आइडिया रही आमर पिलादिने यही धारणा थिला आम तो साधु हो साधना कलु देखलु ना ना ये सब रंग कॉन्सेप्ट ये भी ठीक ये भी भूल संसार किसी भूल नहीं कारण सबू चारि प्रकार साधु मध्य चारि प्रकार ये गोटे टाइप रो सेंट तेणु छाड़ तो कहले तो अनेक कथा भागवत चलला 7 दिन भागवत हुए 7 दिन कहीं 7 दिन हुए ना आमर जन्मर मृत्यु केते दिन 7 दिन भितर आम कौन एक कथा जानीचे परीक्षित को चलो तक्षक दंशन कर मृत्यु 7 दिन भितर हम आमर समस्त मृत्यु 7 दिन भितर रवि सोम मंगल बुध गुरु शुक्र शनि पुणी रविवार आरंभ है समस्त मृत्यु 7 दिन भितर छाड़ू 7 दिन भागवत पारायण है तापरे से कहले बाबाजी माने आसते कौ टाइप रो बाबाजी जाइथे आपण जानिथे शुणिया जे प्रकृत वक्ता जे भगवान को विषय जानिचंती प्रत्यक्ष भगवान को दर्शन आ अनुभव करिचंती से कौन सी स्थान को जाती ना कौन सी स्टेज रे केबे प्रवचन दियंती ना जो माने जानी नांती से माने जान यही कथा जो माने सुनिबे आमको खराब कहबे क्रिटिसाइज करेंगे कमेंट मारे केमिति कूओ बेंग समुद्र बेंग कथा मुझे मान को कही समुद्र बेंग आसी कूओ बेंग पाखे पहुँचला जो कूओ बेंग पाखे पहुँचला से कहला अरे बेंगटा ये समुद्रटा केते बड़ सी जिते बुझेला बुझीपारे ना लास्ट कहला तुम्हें मिछ कथा कहूचु तुम्हें सत कथा कहून तुम्हें एठू बाहरी जाओ जेतबले आपण भगवान को दर्शन करेंगे भगवान को अनुभव करेंगे आपण गोटे जगार बसबे से तीर्थ हम आपण पाक लोक आसबे ज्ञान शुणिबे जीवे पलैबे देखो तो केतोटी एग्जांपल दौची रामकृष्ण परमहंस कुआडे जाइछंती कौन सी बही लिखिछंती कौन सी भजन लिखिछंती कौन सी जगह को जाइना भजन लिखिना बही लिखिना कहबी तार मीनिंग आपण देखंतु रमण महर्षि कोठिकी जाइछंती कोठिकी जाइना आपण भूली जांतु आपण क्रियायोग परंपरा रे दीक्षित बाबाजी महाराज कौन सी स्टेज अटेंड करिछंती तांको भली सेंट वर्ल्ड रे के जन्म होइछंती आमे क्रियायोग परंपरा रे दीक्षा ग्रहण करछु बोली कहूनु प्रकृत सत्यटा को आमे उपस्थापना करूछु मत्य मंडल देह बोई देवता होइले मरई तार कथा अनेक आमर प्रकृत मृत्यु होना आम मृत्यु है माने पुणी आम जन्म ग्रहण करुचे आमर मृत्यु केमती है समस्ते कहते लोकटा मरीगला आम कहू ना ये लोकटा मरी ना लोकटा मरी कि ये शोई पड़ी पुणी उठिब ता काम जोटी अधा अच्छी से कामटा कर किंतु मत्य मंडले देह बई देवता होइले मरई जेतबले से देवता हम सेति बले से मरिब बुझिपारे तेणु देवता न हवा पर्यंत आपण केबे मरिनी नाहांती तेणु बाबाजी महाराजंकर मृत्यु नाई से कल्पयोगी समस्त सिद्धि विभूतिर अधिकारी से जहाँ चाहिए ताहा करिदे पारिबे एई भलिया सृष्टिटे मध्य से गोटे मुहूर्त को मध्य गढ़ी दे पारे जमी विश्वामित्र गोटे सृष्टि करदेले अधा स्वर्ग से भली सामर्थ्य तांकर अच्छी अनेक मला लोक को से बंचई देइछंती किंतु को महापुरुष को कालग्रास न करिछि तेणु एते बड़ साधक क्रियायोग परंपरार जे क्रियायोग को सारा विश्व रे प्रचार करिछंती से कौन सी स्टेज रे बसिछंती सभा समिति रे कथा कहिछंती से केबे निजको प्रचार करिछंती से केबे को बही लिखिछंती महापुरुष बाबाजी महाराजंकर कौन सी बही आपण पढ़ी पाई तांकर गोटे विग्रह व्यतीत गोटे टाइप रो फोटो व्यतीत आउ अलग कोटे अच्छे कि किंतु आमर विश्वास होने से आमको जो टेक्निक देइछंती से टेक्निक को प्रैक्टिस करी आमे आमर मृत्यु हब आमे मरिबा आमे बंचिबा नहीं मरिबा अर्थ भगवान को सहित आमे मिलन आउ एककार आमे हेइजिबा किंतु आमे टेक्निक जीवन रे अप्लाई करूने
ତେଣୁ ଦେଖନ୍ତୁ ଲାହିଡ଼ି ବାବା ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟ, ବାବାଜୀଙ୍କର ଅନେକ ଶିଷ୍ୟ ଭିତରେ ଲାହିଡ଼ି ବାବା ଜଣେ ଶିଷ୍ୟ। ଲାହିଡ଼ି ବାବା ମନା କରିଛନ୍ତି କ୍ରିୟା ଯୋଗକୁ ବୁଲି ବୁଲି ପ୍ରଚାର କରିବେ ନାହିଁ। ଯେଉଁମାନେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ହେବେ, ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିବେ, ଯେଉଁମାନଙ୍କର ଜୀବନରେ କୌଣସି ବାସନା ଆଉ କାମନା ନାହିଁ, ଯେଉଁମାନେ ମୋକ୍ଷାଭିଳାଷୀ କିଛି ଚାହାନ୍ତି ନାହିଁ, ପରମାତ୍ମା ପରମ ବ୍ରହ୍ମକୁ ଚାହାନ୍ତି, ସେଇମାନେ କ୍ରିୟା ଯୋଗରେ ଦୀକ୍ଷା ନେଲେ କ୍ରିୟା ଯୋଗଟାକୁ ଭଲ ଭାବରେ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ଏବଂ ଅଭ୍ୟାସ କରିପାରିବେ। ଏବେ ସାଧୁ ସନ୍ଥ ଲୋକ ଭିଡ଼ ଜମାଉଛନ୍ତି, ଆମେ କେମିତି ଇଲେକ୍ସନରେ ଜିତିବୁ, IAS OAS ପାଇବୁ, ଭଲ ଚାକିରି କରିବୁ, ବିଜନେସ୍ରେ କେମିତି ସକ୍ସେସ୍ ହବୁ, କେମିତି ରୋଗ ଆମର ଭଲ ହେଇଯିବ, ଆମେ କେମିତି ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିବୁ, ଅନିତ୍ୟ ଅସତ କଥା ନେଇ ସାଧୁମାନଙ୍କ ପାଖକୁ ଆସୁଛନ୍ତି। ସାଧୁମାନେ ତାର ସୁଯୋଗ ନେଇ ଯେଉଁମାନେ ସାଧୁ ରୂପ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ସେମାନେ ଲୋକକୁ ଠିକ୍ ଭାବରେ ଶୋଷଣ କରୁଛନ୍ତି। ଫଳରେ ଲୋକମାନଙ୍କର ସାଧୁମାନଙ୍କ ପ୍ରତି କ'ଣ ହେଇଛି ନା ବିଶ୍ୱାସ, ଭାବ, ଭକ୍ତି ଦିନକୁ ଦିନ କମିବାରେ ଲାଗିଛି। ପ୍ରକୃତ ସତ୍ୟ କଥା କହିବେ ନାହିଁ। ପ୍ରକୃତ ସତ୍ୟ କଥା ଯଦି ଆମ ଭଳି କେଉଁ ସାଧୁମାନେ କହିବେ ତାହେଲେ ଆଶ୍ରମ ଗଢ଼ି ଉଠିବ ନାହିଁ, ଅନୁଷ୍ଠାନ ଗଢ଼ି ଉଠିବ ନାହିଁ, ସମସ୍ତେ ନିଜ ଘରକୁ ଚାଲିଯିବେ ଏବଂ ଏଥିରେ ପ୍ରବେଶ କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କର ଆଉ ଇଚ୍ଛା, ଶ୍ରଦ୍ଧା, ଆନ୍ତରିକତା ରହିବନି। କଥା କେଉଁଠି ରହିଗଲା ନା ପ୍ରକୃତ ଯେ ସାଧୁ ଲାହିଡ଼ି ବାବା କେଉଁଠିକି ଯାଇନାହାନ୍ତି, ଯୁକ୍ତେଶ୍ୱର କେଉଁଠିକି ଯାଇନାହାନ୍ତି, କେବଳ ଯୋଗାନନ୍ଦକୁ ବିଦେଶ ପଠାଇଲେ ବାବାଜୀ ମହାରାଜଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ କ୍ରିୟା ଯୋଗ ବିଷୟରେ ପ୍ରଚାର କରିବା ପାଇଁ। ତେଣୁ କ୍ରିୟା ଯୋଗ ବିଷୟରେ ପ୍ରଚାର କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ବସ, ସାଧନା କର, ଯେଉଁମାନେ ଦୀକ୍ଷା ନେବା କଥା ଆସିବେ ଏବଂ ଯେଉଁମାନେ କ୍ରିୟା ଯୋଗ ଅଭ୍ୟାସ କରିବା କଥା ନୁହଁ ସେ ଆସିବେ ନାହିଁ। ବିଭିନ୍ନ ଦେବାଦେବୀଙ୍କ ମନ୍ତ୍ରରେ ଦୀକ୍ଷା ନେଇ ସେମାନେ ସାଧନା କରିବେ ସିଦ୍ଧି ପାଇଁ, ବିଭୂତି ପାଇଁ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଇଁ ନୁହେଁ। କ୍ରିୟା ଯୋଗ ଦୀକ୍ଷାରେ ମଣିଷ ଚାହେଁ କ'ଣ ନା ପରମାତ୍ମା ପରମ ବ୍ରହ୍ମ ଉପଲବ୍ଧି ଏବଂ ଅନୁଭବ କରିବା ପାଇଁ। ଗୋଟିଏ କଥା, ପଞ୍ଚଭୂତ ଆମ ଶରୀର ଭିତରେ ଅଛି, ଆମେ ସମସ୍ତେ ପଞ୍ଚଭୂତ ଭିତରେ ରହୁଛେ। ପୃଥ୍ୱୀତତ୍ଵରୁ ଆମର ଆସୁଛି କ'ଣ ନା ଅର୍ଥ ଚିନ୍ତା। ଆମ ଭିତରେ ଅର୍ଥ ଚିନ୍ତା ଅଛି, କାହା ଭିତରେ ଅର୍ଥ ଚିନ୍ତା ନାହିଁ। ସାଧୁଙ୍କ ଭିତରେ ବି ଅର୍ଥ ଚିନ୍ତା। ଆପଣ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଥିବ କହିଲା ବେଳେ ବାବା ଆମକୁ ଭିକ୍ଷା କରୁଛନ୍ତି, ପଇସା କଥା କହୁଛନ୍ତି। ଦେଖ ତ ଧ୍ୟାନ ମନ୍ଦିର ଏସି ଲାଗିଛି, ଖରା ଦିନେ ଆପଣ ସବୁ ଘୋରି ଘାରି ହେଇ ବସିଲେଣି, ରଶ୍ମି ମା ପୁରା ଜାକି ଚୁକି ବସି ପଡ଼ିଲେଣି। କେମିତି ଖରା ଦିନେ ଥଣ୍ଡା କରି ଦିଆ ହେଇଛି ଆପଣମାନଙ୍କ ପଇସାରେ। ସାଧୁଙ୍କର ଲକ୍ଷଣ ମାନେ ପରୋପକାର ପୂର୍ଣ୍ଣାୟ ପରପୀଡ଼ନଂ ପାପାୟ, ମାନେ ସମସ୍ତଙ୍କର ହିତ ପାଇଁ, ସମସ୍ତଙ୍କ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ସେ ଭିକ୍ଷା କରନ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଭାଗବତ ଚେତନାକୁ ଜାଗ୍ରତ କରିବା ପାଇଁ ଆଉ ଲୋକମାନଙ୍କର ପ୍ରାରବ୍ଧ ବୋଇଲେ କର୍ମଫଳକୁ ଖଣ୍ଡନ କରିବା ପାଇଁ ସେ ଭିକ୍ଷା କରନ୍ତି। ସେ ଭିକ୍ଷାରେ କୌଣସି ଯଶ, ସମ୍ମାନ, ପ୍ରତିଷ୍ଠା, ପଦ ପଦବୀ ତାଙ୍କର ଯେ ପ୍ରକୃତ ସନ୍ଥଙ୍କର ନଥାଏ। ସନ୍ଥ ଯିଏ ସଦା ଫକୀର, ସବୁବେଳେ ଉଲଗ୍ନ, ସକାଳେ ଆସେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଯାଏ, ରାତିରେ ବି ବାଲାନ୍ସ ନଥାଏ। ସନ୍ଥ ଆନନ୍ଦରେ ଶୋଇପଡ଼ନ୍ତି ନାହିଁ, ଜାଗ୍ରତ ରୁହନ୍ତି। ନାଇଁ କି 3 ଜଣ ଶୁଅନ୍ତି ନାହିଁ, ସନ୍ଥମାନେ ଶୁଅନ୍ତି ନାହିଁ, ରୋଗୀମାନେ ଶୁଅନ୍ତି ନାହିଁ, ଧନୀ ଲୋକମାନେ ଶୁଅନ୍ତି ନାହିଁ। ଧନୀ ଲୋକ ଶୋଇପାରିବେ? କାଳେ କିଏ ପଇସା ନେଇ ଚାଲିଯିବ। ତେଣୁ ଆମ ଭିତରେ ଅର୍ଥ ଚିନ୍ତା ଅଛି। ଯେତେବେଳେ ଆମେ ଅର୍ଥ ଚିନ୍ତାର ମୁକ୍ତି ଲାଭ କରିବା ଆମେ ପୃଥ୍ୱୀ ତତ୍ତ୍ୱକୁ ଅତିକ୍ରମ କରିଗଲେ। ଯେତେବେଳେ ଆମେ ଯୌନ ଚିନ୍ତାରୁ ମୁକ୍ତି ଲାଭ କରିବା ଆମ ଭିତରେ ସେକ୍ସ ଡିଜାୟାର ଆଉ ଜମା ରହିବ ନାହିଁ। ସେ କଥା ଆପଣମାନେ ବୁଝିପାରିବେ ନାହିଁ, ସାଧନା କଲେ ବୁଝିପାରିବେ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଭିତରେ ରହିବେ ନାହିଁ ଆପଣ ଜଳ ତତ୍ତ୍ୱକୁ ଅତିକ୍ରମ କରିଗଲେ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଭିତରେ ଖାଦ୍ୟ ଚିନ୍ତା ରହିବ ନାହିଁ ଆପଣ ଅଗ୍ନି ତତ୍ତ୍ୱକୁ ଅତିକ୍ରମ କରିଗଲେ। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଗର୍ବ, ଦମ୍ଭ, ଅହଙ୍କାର, ମୁଁ ମୋର ଭାବ ରହିବ ନାହିଁ ଆପଣ ବାୟୁ ତତ୍ତ୍ୱକୁ କ'ଣ କଲେ ନା ଅତିକ୍ରମ କରି ଚାଲିଗଲେ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଭିତରେ କୌଣସି ସାମ୍ପ୍ରଦାୟିକ ଭାବ ରହିବ ନାହିଁ, କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ଚିନ୍ତା ରହିବ ନାହିଁ, ମୁଁ ଅମକ ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ଦୀକ୍ଷିତ, ମୁଁ ଅମକ ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ଦୀକ୍ଷିତ, ମୁଁ ଅମକ ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ଦୀକ୍ଷିତ, ମୁଁ ଗୋଟେ ସମ୍ପ୍ରଦାୟ, ସିଏ ଗୋଟେ ସମ୍ପ୍ରଦାୟ, ସିଏ ଗୋଟେ ସମ୍ପ୍ରଦାୟ,
ଆପଣ ଭିତରେ ଏ ଚିନ୍ତା ରହିବ ନାହିଁ। ଆପଣ ହିନ୍ଦୁ ମୁସଲମାନ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଭେଦଭାବ ଆପଣ ଭିତରେ ରହିବେ ନାହିଁ। ସାରା ବିଶ୍ୱ ଏକ ପରିବାର। ଆମେ ସମସ୍ତେ ପରମାତ୍ମା ପରମବ୍ରହ୍ମଙ୍କର ସନ୍ତାନ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛେ ପରମାତ୍ମା ପରମବ୍ରହ୍ମଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ଏଠାରେ କରିବା ଏବଂ ପରମାତ୍ମା ପରମବ୍ରହ୍ମଙ୍କ ସହିତ ଆମେ କେମିତି ମିଳନ ଏକକାର ହେଇଯିବା। ଏଇ କନସିୟସନେସ୍ ଆପଣ ଭିତରେ ଆସିଲେ ଆପଣ ଜାଣିବେ ଆପଣ ବିଶୁଦ୍ଧ ଚକ୍ରକୁ ଅତିକ୍ରମ କଲେ। ଯେତେବେଳେ ବିଶୁଦ୍ଧ ଚକ୍ରକୁ ଅତିକ୍ରମ କଲେ ଆପଣ ଆକାଶ ତତ୍ତ୍ୱକୁ ଅତିକ୍ରମ କରିଗଲେ। ଏତିକି ବେଳେ ପଞ୍ଚଭୂତ ଆପଣଙ୍କର ଦାସତ୍ୱ ସ୍ୱୀକାର କରିବେ। ଏ ଜୀବନରେ ଏ କଥା ସମ୍ଭବପର? ନିଜ ମନକୁ ପଚାରନ୍ତୁ। ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଲାଭ କ୍ଷତିର ବିଚାର। ଏତେବେଳେ ଦୋକାନ ବନ୍ଦ କଲେ ଗରାକ ଫେରିଯିବେ। ହରିକୃଷ୍ଣ କଥାରେ କ'ଣ ଆମକୁ ମିଳିବ? ଆପଣ ଫେଡ଼ାଣ ମିଶ୍ରଣ କରୁଥାନ୍ତୁ, କିଛି ଭାବିବାର ନାହିଁ। ଉପରବାଲା ଜଣେ ଅଛି, ସେ ଫେଡ଼ାଣ ମିଶ୍ରଣ ଠିକ୍ କରି ଜାଣିଛନ୍ତି। ତମ ଚିନ୍ତାଧାରା ଗୋଟିଏ, ତାଙ୍କ ଚିନ୍ତାଧାରା ଗୋଟିଏ। କ'ଣ ଇଂଲିଶରେ ଅଛି? ମ୍ୟାନ୍ ପର୍ପଜେସ୍ ନା କ'ଣ? ଗଡ୍ ଡିସ୍ପୋଜେସ୍। ତେଣୁ ଏ କଥା ଆପଣ ଶୁଣିଛନ୍ତି, ଅନୁଭବ କରିନାହାନ୍ତି। ନା ମୁଁ ଟିକେ ଡେରି କରି ଯିବି, କିଏ କହୁଛି ମୁଁ ବସିପାରିବି ନାହିଁ, କିଏ କହୁଛି ମୋ ବେପାର କ୍ଷତି ହେଇଯିବ, କିଏ କହୁଛି ପିଲାକୁ ଟିକେ ଟ୍ୟୁସନରୁ ଛାଡ଼ିକି ମୁଁ ସତ୍ସଙ୍ଗକୁ ଯିବି, କିଏ କହୁଛି ଟିକେ ଟିଭିରେ ପ୍ରୋଗ୍ରାମ ଦେଖି ଦେଇକି ଯିବି। କରୁଥା ବାପା ବିଚାର। ଗୋଟିଏ ଘାକୁ ଗୋଟିଏ ବଥକୁ ପଇସା ନାହିଁ ଅଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ କ୍ୟାନ୍ସର ହେବ, ଆପଣ ଯେତିକ ଅର୍ଥ ସେ କାମରେ ଲାଗିବ, ଭଲ ହେଇଯିବ। ଆପଣ ବିକଳ ହେଇ ଡାକ୍ତର ଯଦି ଗୋଡ଼ ଧରି କାନ୍ଦନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଭଲ କରିଦିଏ, ମୋତେ ଭଲ କରିଦିଅ, ମୁଁ ତୁମକୁ ସମସ୍ତ ଅର୍ଥ ଦେଇଦେବି, କେବେ ସେ ଭଲ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଯଦି ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ଶରଣାପନ୍ନ ହେଇଥିବ, ତାଙ୍କ ନିକଟରେ ନିଜକୁ ସମର୍ପିତ କରିଥିବ, ତାଙ୍କରି ସେବାରେ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିଥିବ, ତୁମ ପଇସା ମେଡ଼ିକାଲ ଯିବାର ନାହିଁ କି ତୁମ ରୋଗଗ୍ରସ୍ତ ହେବାର ନାହିଁ। ଜଣେ ଲୋକ ଆମ ପାଖକୁ ଆସୁଥିଲେ, ସେ ସବୁବେଳେ ଆସୁଥିଲେ, କିଛି କିଛି ଡୋନେସନ୍ ଆଶ୍ରମକୁ ଦେଉଥିଲେ। ସମସ୍ତେ ଭାବନ୍ତି ଆମେ ବାବାଙ୍କୁ ଦେଉଛୁ, ରିଏଲି ବାବାଙ୍କୁ କେହି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଇନାହାନ୍ତି। ଫଙ୍କସନ୍ ହେଲା, ଆପଣମାନେ ଡୋନେସନ୍ ଦେଲେ, ବାସ୍ତବରେ ଆପଣମାନେ ଦେଉଛନ୍ତି। ସେ ପଇସାଟା ଫଙ୍କସନ୍ରେ ଲାଗିଲା, ବାବାଙ୍କର କ'ଣ ଲାଗିଲା? ଆଶ୍ରମରେ ଏସି ଲଗେଇଲେ, ପଇସା ଦେଲେ, ଆଶ୍ରମରେ ଏସି ଲାଗିଲା, ବାବାଙ୍କୁ କ'ଣ ଦେଲେ? ତେଣୁ ବୃନ୍ଦାବନରେ ଆଶ୍ରମ ହେଲା, ଆପଣ ପଇସା ଦେଲେ, ବୃନ୍ଦାବନ ଆଶ୍ରମ ଲାଗିଲା, ବାବାଙ୍କ ସେବାରେ କ'ଣ ଲାଗିଲା? ଭଲ ମନ୍ତ୍ରମୂଳଂ ଗୁରୁର ବାକ୍ୟ। ଆପଣ ବାବା ଖାଇବେ, ପିନ୍ଧିବେ, ରହିବେ, ତାଙ୍କର ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣ, ତାଙ୍କର ଦେହ, ତାଙ୍କର ଭଲ ମନ୍ଦ ଦାୟିତ୍ୱ ଆମେ କେବେ ନେଇଛେ କି? ଆମେ କିନ୍ତୁ ସବୁବେଳେ କହୁଛେ ଆମେ ବାବାଙ୍କୁ ଡୋନେସନ୍ ଦେଲେ। କେତେଜଣ ସାଧୁମାନଙ୍କର ଅନ୍ତେବାସୀଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ତୁମେମାନେ ନେଇଛ କି? ତେଣୁ ଯେଉଁ ଶିଷ୍ୟ ଗୁରୁଙ୍କୁ ଭଲ ପାଇନାହିଁ, ଗୁରୁଙ୍କ କଥାକୁ ଜୀବନରେ ମନ୍ତ୍ରମୂଳଂ କରିନାହିଁ, ସେ ଶିଷ୍ୟ କେବେ ସାଧନା କରିପାରିବ ନାହିଁ। ସେ ସାଧନାରେ କେତେବେଳେ ଅଗ୍ରସର ହେଇପାରିବ ନାହିଁ। ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ଯେଉଁ ସମ୍ପର୍କ, ଯେମିତି ସ୍ୱାମୀକୁ ସ୍ତ୍ରୀ ଭଲ ପାଏ ଏବଂ ସ୍ୱାମୀର କଥାରେ ସ୍ତ୍ରୀ ଯେମିତି ବଶୀଭୂତ ହେଇଥାଏ, ସେଇଭଳି ଗୁରୁ ହେଉଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ, ଶିଷ୍ୟମାନେ ହେଉଛନ୍ତି ସ୍ତ୍ରୀ। ଶିଷ୍ୟ ଏବଂ ଶିଷ୍ୟା ସମସ୍ତେ ସ୍ତ୍ରୀ। କାରଣ ଲେଖା ହେଇଛି ସ୍ୱାମୀ ଅମକ, ସ୍ୱାମୀ ଅମକ। ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ୱାମୀ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ, ସ୍ୱାମୀ ପ୍ରଜ୍ଞାନନ୍ଦ, ସ୍ୱାମୀ ଶ୍ରଦ୍ଧାନନ୍ଦ, ସ୍ୱାମୀ ସେବାନନ୍ଦ। ଆନନ୍ଦ କାହିଁ ଲଗା ହେଉଛି ନା ସେମାନେ ଆନନ୍ଦର ଅଧିକାରୀ। ସ୍ୱାମୀ ବୋଇଲେ ଆତ୍ମାରେ ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିଛନ୍ତି। ଯେମିତି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ସମ୍ପର୍କ, ସେଇଭଳି ଗୁରୁ ଶିଷ୍ୟର ଯଦି ସମ୍ପର୍କ ଯେଉଁ ଶିଷ୍ୟର ହେବ, ସେଇ ଶିଷ୍ୟ ସାଧନାରେ ଅଗ୍ରସର ହେବ। ବାବା କହିଲେ ମୋବାଇଲ ସୁଇଚକୁ ସାଇଲେନ୍ସ କରିଦିଅ, ଅଫ୍ କରିଦିଅ। ଆମ ମନ କିତି ଚଞ୍ଚଳ, ଆମ ମନ କିତି ଅସ୍ଥିର। ସାମାନ୍ୟ ଗୋଟେ ମେସିନ୍ ଆମକୁ ବିବ୍ରତ କରୁଛି, ବାୟା କରୁଛି। ଆମେ ଭାବୁଛେ ତାହା ଦ୍ୱାରା ଆମେ ବଞ୍ଚିପାରିବା ନାହିଁ। ତାର ଉପସ୍ଥିତିରେ ଆମର କ'ଣ ହେବ ନା ସବୁ ଅସୁବିଧା ହେଇଯିବ। କହିଲା ପରେ ମଧ୍ୟ ସୁଇଚ୍ ଅଫ୍ ନାହିଁ। ଯଦି ଏଇ କଥାକୁ ଆମେ ଗୋଟିଏ ଘଣ୍ଟା ପାଇଁ 2 ଘଣ୍ଟା ପାଇଁ
आश्रम परिसर भितर बसी आम पालन करि पारुने गुरुदेव जो उपदेश आमको देले जीवन गढ़िया एवं जीवन को रूपांतरित करने जीवन को सरस सुंदर आनंद प्रेममय करने आम ताकू केबे करि परिबा केबे बोली केबे आम पालन करि परिबा नाही। मन हराए जाकू से जाए हारी मन को हराए जी विजय ताहारी। आम मनर कथारे चलुचे आम विवेकर कथा चलुने आम गुरु कथारे चलुने आम नाम को मात्र दीक्षा ग्रहण करिचे। आमर स्वामी स्त्री जो संपर्क गुरु शिष्य भितर से संपर्क हवा कथा आम लाभ क्षतिर विचार करुचे। आम भितर सबुबले कर्ता भाव रही टाइम रे सरीब समस्तंकर कंप्लेन कौन होची ना सत्संग डेरी होची आम से लगी आसुनु किंतु से कतार उत्तर जे आपण पाखरे 8:30 9टा बेले पहुँचले कौन घंटाटे सत्संग हम प्रसाद पाईदेवे घर को जाई शोइबे आ ध्यान करेंगे नहीं टिके शुणिदेवे उठिकी चलीजे। समस्तंकर कंप्लेन एते समय बसी होनी किए बसब आपण केबे अभ्यास करिसंती साधना करिया को हेले आपण को बसिया को पड़िबो 3 घंटा 36 मिनिट जदि आपण बसिले 4 घंटा गोटे आसन रे आपणकर आसन सिद्धि हैला। जदि आसन सिद्धि न होईची आपण ताऊ डाकिबे केमिति तले मुनि ऋषि माने साधु संत माने घंटा घंटा गोटे आसन रे बसुथले केमिति आपण देखिथिबे खंडगिरी साधु मेला को केते जन साधु आसीथिले हाथ टेकी एंदी ऊपर को अछंती 10 वर्ष हेलानी किए गोड़ टेकी अछि 5 वर्ष हेलानी किए को प्रकार साधना करिसंती माने वर्ष वर्ष दिहात एंदी प्रणाम करि अछंती वर्ष वर्ष हेलानी केते कठोर साधना। एसी रूम रे बसिबा सबुटी एसी कर दिया हेलानी क्रिया योग आश्रम रे सुंदर खाद्य दिया हबो ताकू प्रसाद पाइबा सेतिके हमर मन किति अधैर्य किति अस्थिर किति चंचल आमे कौनसी कथा को शुणी पारुने। मु भावुथली शिष्य भक्त माने समस्त कथा को प्राय शुणती मु तो परीक्षा करी देखिली केही आम कथा शुणी पारती बाबा आपण बहुत सरल भाषा कहउचंती से सरल कथा को पचारला को कौनसी उत्तर आपण मान पाखरे नाही कहीं ना आपण साधना जीवन आरंभ करिना साधना कौन आपण जानी ना साधनार डेफिनेशन आपण को जना ना ईश्वर को पाइया पई जहाँ अभ्यास करा जाए ताको साधना कुआ जाए। तेणु जितेबाला आपण सारा विश्व एक परिवार सेठी हिंदू मुसलमान ख्रीस्टियान नहांती समस्ते आम परमात्मा परम ब्रह्मंगर संतान आम समस्ते जन्मग्रहण करिचे परमात्मा परम ब्रह्मंकर कार्य करने लीला क्षेत्र को आम आसीचे जहाँ को जो ड्यूटी मिली से ड्यूटा ही परमात्मा परम ब्रह्मंकर बोली आम भाविबा आनंद और प्रेम रे करिबा कर्ता भाव त्याग करिबा आ परमात्मा परम ब्रह्म को आम ध्यान करिबा सबु समय रे आम लय करिबा। गोटे गछर मूल अच्छी समस्ते देखिचंती तार डाल अच्छी शाखा प्रशाखा अच्छी पत्र अच्छी पण परमात्मा परम ब्रह्म हेले गछर मूल। आम कामना वासना रे जर्जरित होई आम कौन करुचे ना विभिन्न पत्रर आश्रय नौचे डालर आश्रय नौचे विभिन्न प्रकार सब आश्रय नौचे गछ मूल को आम जाऊने ये समस्त कहाँ सृष्टि आप जिते देवादेवी देखु ये कहाँ सृष्टि ये केबे सृष्टि हेले आंकर कौन शक्ति आ सामर्थ्य अच्छी प्रत्येक देवादेवी शक्ति अच्छी सामर्थ्य अच्छी सत्य समस्त देवादेवी मंत्र को जप कले उपासना कले आपण मानसिक शांति पाइबे देह सुस्थ रहिबो अनेक विपद रक्षा पाइबे अनेक क्षेत्र आप सक्सेस जययुक्त हेबे। बाबा ये सृष्टि रे कहारी को विरोध करती ना कौन धर्म तो नुहे कौन मतवाद को विरोध करती ना कौन कथा को विरोध करती नहीं नेगेटिव को विरोध करती नहीं पॉजिटिव को विरोध करती नहीं सबुर ऊर्ध्व को जीवाई चेष्टा करती से किए ना परमात्मा परम ब्रह्म कौन उपासना को भी विरोध करती नहीं कहीं ना सबू भगवान सृष्टि आपण जहाँ को विरोध करेंगे आपण भगवान को विरोध कले। तेणु कथा प्रसंग ये मन पड़े आम दीक्षा देलु बोली
गुरु देवे गुरु रूप में सजई आमे आपण मानक उपदेश दौचु बा टिके गाइड करुचु टिके कटकणा रोक आपण पाखरे लगाउछु आपण मन को इंद्रिय को संयम करिया पय किंतु ता करिया को मोर आंतरिकता नाही जेतबेले आपण सहस्रारे सब बेले रहिबे सहस्रारे अवस्थापन करिवे रमण महर्षि भलिया सबले श्वास कुंभक अवस्था रहिबो 5-10 मिनट रे गोटे क्षीण श्वास जाई पारे न जाई पारे बॉडी सफिशिएंट एनर्जी पाई जीव श्वास कुंभक हेले घंटा घंटा श्वास प्रश्वास क्रिया ननेले मध्य आपण रही जाई परिबे आनंद रे रही जाई परिबे तेणु जेतेबेले आपण आज्ञा चक्र को खसिबे आपण एई काम करिवे एई काम कले आपण टिके कष्ट लागिबो शिष्य भक्तंकर कष्ट जंत्रणा एते साधारण कथा नुहे समस्त अलिया समस्त आवर्जना को सी आनिकी आश्रम रे पकई देबे गुरुंकर कर्तव्य ताको सफा करिबारे लागिबे कारण कौन सी लोक गोटे रूप नाही प्रत्येक लोकंकर अनेक रूप ये परिवेश रे गोटे रूप जस्ट ए ध्यान मंदिर बाहरी जेबे आ गोटे रूप आश्रम को बाहरी जेबे आ गोटे रूप विभिन्न सिचुएशन रे लोक माने विभिन्न रूप परिवर्तन करती कारण कौन से माने सत्य रे प्रतिष्ठा कर न थांती सत्य को बुझी न थांती सत्य को अनुभव कर न थांती सत्य कौन से विषय से माने ज्ञान लाभ कर जे सत्य को बुझीथब सत्य रे प्रतिष्ठा लाभ करतब सत्य को अनुभव करतब सत्य को पाइया चा भीतर अनिसंदिशु थब से व्यक्तिर गोटे रूप रहिबो सबले गोटे कथा गोटे थॉट लक्ष्य एक गुरु एक साधना एक आश्रम एक सब किछि एक शास्त्र लिखा अछि जेतबले व्यक्ति तत्व गुरुंकर शरणापन्न हुए आज दीक्षा समय में कहूलु आदर्श गुरु आचार्य गुरु सद्गुरु आउ तत्व गुरु आदर्श गुरु आचार्य गुरु सद्गुरु विभिन्न मंत्र रे शिष्य मान को दीक्षा दे भ्रमरे पकई दे ताई परमात्मा परम ब्रह्मकर इच्छा समस्ते से मूल पाखक जाई पारंती नहीं से मूल रे पहुँची पारंती नहीं सेतिकी सुसंस्कार नथले भागवत लेखा अछि सुकर्मे साधु संग पाई कुकर्मे असाधु मिलई पूर्व विपाक कर्म फले असाधु संग नित्य मिले तेणु सबू निर्भर करुच्ची आपण कर्मर फल उपरे तेणु जो माने तत्व गुरु पाती भागवत 11 स्कंदरे लेखा अछि जे गुरु तत्वरे गोचर शिर मंडिब तापयर तत्व बुझिले त्रुटे भांति भव सागरु तरिजान तेणु तत्व गुरुंकर पाखरे शरणापन्न हेले तांकठुरु दीक्षा ग्रहण कले तांकठुरु अधिक कथा केही कहि परिबे नाही सेतबेले आउ गुरु परिवर्तन करिवार आवश्यकता नाही तत्व कोन कहले समय जीव आमे साधना करिबा अनेक सुनुचे पढ़िबा ठारु सुनिमाटा भलो सुनिमा ठारु पढ़िबाटा भलो पढ़िबा ठारु सुनिमाटा भलो जेते कम पढ़ंतु पढ़िले अवश्य भलो जे पर्यंत मन बुझी नाही मन जानी नाही ये संसार प्रति आसक्ति जाई नहीं आपण पाठ पढ़िले कौन हम ना टिके चेतना जाग्रत हम किसी समय अपन चेंज पुणी जो माया संसार को पुओ झील घर द्वार जमी बाड़ी टंका पैसा नाती नातुणी की देखिए जड़े डिसाइबल भाषा नाती चढ़ीगले जमी स्वर्ग नातुणी चढ़ीगले जमी विश्व झाड़ा फेरी पकड़े अमृत ना मु धरबी नहीं समस्ते से भगवान परिश्रा करदे गंगा प्रवाहित आम ये कथा को बुझी पारिलु ना से आबसेंट अच्छा कारण तांको ये परिवेश भल लगिला ना से भली जेमती आपण मानकर भाषा आमे बुझी पारुनु आमर भाषा आपण माने भी बुझी पारिबे ना आपण आमको कहबे पागल आमे आपण को कहबू कौन पागल कि काहाकू बुझीबो केमिति बुझीबो कथा रही जाइछि जेतेबेले आपण विशुद्ध को अतिक्रम करी आकाश को अतिक्रम करिवे आपण शून्य रे पहुँचबे सेतिबेले पंचभूत आपणकर कौन दासत्व स्वीकार करिवे आपण खाली देह रे बसी पारिबे आपण ठंडा हबो नै गरम रे बसिबे आपण गरम लागिबो नै आपण
सबुआड़े मेघ पवन वर्षा हम आपण को हम ना कि गोटे छोटिया एग्जाम्पल 99 साइक्लोन समस्ते महाबात्या बोली जानती जो एरिया रे घटी देखु प्रत्येक देवपीठ मानक विशेष किसी क्षति देखी विशेष किसी क्षति सबु देवपीठ मान सुरक्षित रहीगला सेठी कौन पवन नथिला सेठी कौन वर्षा नथिला कौन से कथा जोटी डिवाइन एनर्जी अच्छी जोटी साधना करा जाउची जे पंचभूत को अतिक्रम करी जाइचंती तांकर कौनसी भूत किछि क्षति अनिष्ट करती नहीं तांको सम्मान दियंती करपत्र जोड़ी से माने यही महापुरुषों को स्तुति करती गोटे छोटिया एग्जाम्पल पंडिचेरी आश्रम रे श्री अरविंद गोटे रूम रे 40 वर्ष बसी एरुणी बंध बाहर को से डेईकी आसी नथिले सबुबले से सहस्रार अवस्थापन करुले गुरुदेव तांको कहले दीक्षा समय तुम्हें मूलाधार रे मन को रख से रखिले आज मु कही नहीं आज ब्रह्मा विष्णु महेश्वर आपण मान को मड़ई देइछि जो माने साधनार अग्रसर हम बाबा तुमको शिखई देवे क्रिया जोगटा कौन तापर कहले स्वादिष्ठान को आस से स्वादिष्ठान को आसिले मणिपुर को आस मणिपुर को आसिले अनाहत को आस अनाहत को आसिले विशुद्ध को आस विशुद्ध को आसिले मन को आनिले आज्ञा को आस आपन जोटी चाहिए मन को सेठिकी नहीं पारिबे किंतु आपण मन को विश्व ब्रह्मांड रे बुलाउचंती निज शरीर भितर बुलाउनांती निज शरीर भितर ब्रह्मांड को देखिया आपण केतबेले चेष्टा करूना आज्ञा को आस आज्ञा को आसिले सहस्र को आस सहस्र को आसिले जेतबेले सहस्र को आसिले से लीन होइले परमात्मा परम ब्रह्म को जेतबेले गुरुदेव कहले पुणी सहस्र आज्ञा को आस आउ श्री अरविंद शुणिना थरे चिंता करतु से मनरे कौन थिला से मनरे कौन थिला मनरे अर्थ यौन खाद्य मु मोर भाव गर्व दंभ अहंकार अस्मिता सांप्रदायिक भाव थिला किते सोल कॉन्शियसनेस सुप्रीम नुए से यूनिवर्सल कॉन्शियसनेस भितर से थिले सबु समय साधना परमात्मा परम ब्रह्म को चिंतार रही ए संसार को अनित्य असत्य बोली भावी सबु समय साधना रे मग्न रोते आम ये व्यक्तित्व जे एते व्यक्ति केन्द्रिक जे आम जे सारा वर्ल्ड को आसीचे थरे चिंता करंतु ये पृथ्वी आपणकर नुहे ये जल आपणकर नुहे ये अग्नि आपणकर नुहे ये आकाश वायु आपणकर नुहे ये आकाश आपणकर नुहे ये शून्य आपणकर नुहे ये महाशून्य आपणकर नुहे ये सबकिछि परमात्मा परम ब्रह्मंकर आपण बापांकर नुहे अजार नुहे ता बापांकर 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 नुहे काहारी नुहे ये पुणी काहार जन के तो तेणु प्रत्येकर जमी जड़े स्रष्टा अच्छा ये सृष्टिर जड़े सेमती स्रष्टा अच्छा सबकिछि तांकर एठिकी आमे गेस्ट आमे एठिकी बुली आसीचे एठी बुली आसिकी सबु मु मोर कहि साइलेनी जदि आश्रम को आसी ये सबु आश्रमटा मोर ये सबु जिनस मोर यदि सबु कथा को मोर भाविले सतर आपण पागल ना कौन चिंता करंतु विकृत मस्तिष्क ठीक मुंड नहीं तो निज घर को चलतु जने साधु पाखक जड़े लोक गले अमेरिका रो इंडियन सेंट पाखक से प्रणाम कले साधु गोटे अखा पकईकी बसी साधु मान भितर दीटा जिनस देखागले भारी उच्च कोटीर जांग भितर वैराग्य अच्छी आउ समज्ञान संपन्न समान दृष्टि समस्त को देख से प्रणाम कले बसिले साधु जे आसन देवेनि चेयर देवेनि सोफा देवेनि युवा जो साधु पकाउछंती से ठीक साधु नुहत वर्तमान जदि से टाइप न दिया जीव वीआईपी लोक सेंट माने आउ सेंट कौच डिसाइपुल डेवोटी आसवे सबूर रूपांतरित क्रिया चली तेणु सबुटा को आम सम्मान दबा बाबा कहते क्या विरोध करेंगे नहीं सबू ठीक से भगवान बसिले असुविधा कौन है सौटू से कहले मुझे गोटे प्रश्न पचारि साधु को कहले आपण एमतिया घरे छोटिया घरे अखाटे पड़ी आपण ये बसी कि घरे ना
गोटे माटी पात्र थुआ होती साधु मैंने माटी पात्र खाया भल पाती गोटे माटी पात्र थुआ होती सराटे आउ किछि नहीं से खाई दियंती से पानी दियंती अखा पर बसंती तकिया नहीं सेज नहीं खट नहीं एसी नहीं फैन नहीं इलेक्ट्रिक नहीं आप देखु जिते जिनस आप बढ़ेबे से दुख कष्ट जंत्रणा मिल आपण जहाँ उपरे जिते निर्भर करेंगे से जी आनंद दब निश्चिंत आनंद दब ताठू अधिक दुख जंत्रणा कष्ट आपन को दब मो जीवन अनुभव मु कहूँ आपण निज घरटा झाड़ू मारंतु निज ड्रेसटा सफा करंतु निजे रोष करी खातु टिके कष्ट हम कि बहुत शांति अच्छी आम जीवन अनुभव जितेबले लोक बढ़िले आपन को ये खाया को देला आपण ड्रेस के सफा कला आपण रूम के झाड़ू माइला देखिए आप निर्भर कले किंतु सब से भगवान को ऊपर आप निर्भर करते किसी ना जदि व्यक्ति उपर निर्भर कले देखिए सबुदिन से ठीक सेवा दे पारे ना कारण समस्त विभिन्न प्रकार प्रोब्लेम अच्छी जो ठीक सेवा दे पारे ना आपण को कष्ट लगे आपण विकल्प खोजे विकल्प खोजिले आउ का पर निर्भर करेंगे देखिए अरे मुझे आनंद पाऊली ये ताठू बेसी कष्ट तेणु निज काम शेष पर्यंत करने चेष्टा करवाटा बहुत उचित गोटे सत्संग बाबा कही निर्भरशील द्वारा केते दुख केते जंत्रणा केते कष्ट मिले ताठू जी आनंद मिले निरानंदटा बेसी प्राप्ति हुए तेणु कथा कौटी रहा तेणु क्या आम केतबले निर्भर करवाटा उचित नुहे सबुबले विश्वास निर्भर आम से परमात्मा परम ब्रह्म पाखरे ही करवा यह ही ठीक तेणु विशेष शुणु नहीं पढ़ा ठारू शुणा भल शुणा ठारू करवाटा हूँ भल गुरुदेव सब इंग्लीश रे कहते आन आउंस ऑफ प्रैक्टिस इज फार बेटर दैन टन्स ऑफ थ्योरी गोटे आउंस ऑफ प्रैक्टिस होची टन्स ऑफ थ्योरी ठारू बेटर तेणु आम पढ़ुचे कौन कि टे सचेतन हाँपाई तेणु महापुरुष मैंने लिखिं कौन ना तहींकी अनेक गीता भागवत चेता करवा नचेती अज्ञान नभजिले नाम अकारणे दिन जाए तेणु चेता करने आम कौन करुचे ना टी पढ़ा तेणु तप स्वाध्याय ईश्वर प्रणिधानी क्रियायोग तेणु क्रियायोग आरंभ हुए वास्तव में ईश्वर प्रणिधान ठारू निजको पूर्ण रूपे भगवान पाखरे समर्पण करदेवाटा हूँ क्रियायोग क्रियायोग दुईटी अक्षर को पिंडरे आ ब्रह्मांड बुझे पिंडरे मन प्राण को नहीं सहस्रार रखिए आपणकर क्रियायोग को आप बुझेले प्राण को धारण करने अर्थ ही क्रियायोग एवं ब्रह्मांड सबकि तुम्हें बहुत पॉजिटिव एंड नेगेटिव रे देखिए तेणु पिंड ब्रह्मांड एकमत जानती सुज्ञानी पंडित जहाँ अच्छी ब्रह्मांडे ता अच्छी देवभांडे जहाँ अच्छी देवभांडे ता अच्छे मेरुदंडे तेणु मेरुदंड प्रथमे गढ़ा है मेरुदंड भितर 5टी चक्र आउ पंचभूतर कथा कहला आज्ञा चक्र कथा कहुई नहीं सहस्रा कथा कहुई नहीं सप्तद्वीप आ भितर अच्छी सप्त समुद्र आ भितर अच्छी समस्त हिमालय आ भितर अच्छी गिरी पर्वत पहाड़ अच्छी वेद वेदुर है उपनिषद उपनिषद है गीता गीतारू भागवत सबू आ भितर अच्छी आपण साधना कले अंतर्मुखी हेले सबु तीर्थ अच्छी सबु देवादेवी आपण शरीर भितर विभिन्न जगार बसीचंती आपण दृष्टि जेतेबेले आज्ञा चक्र स्थिर हब सेतिकी बेले आपण सबु किछि देखि पारिबे सहस्र आपण किछि देखिबे नाही सहस्रटा होची शून्य रे अछि ताको सेठी मन लय हो जाए सप्तम चक्र उपरे अष्टम रे गोटे चक्र अच्छी शून्य रे ताको साधु माने जानती नहीं ताको ईशान चक्र कह जाए तेणु जो माने जी पाठ पढ़ी
ଯେତିକି ସଂସ୍କାର ଅଛି ସେମାନେ ସେତିକି କଥା ଜାଣନ୍ତି। ଆପଣ ଜାଣିଲେ ଇଡ଼ା ପିଙ୍ଗଳା ସୁଷୁମୁନା, ଇଡ଼ା ନାଡ଼ିକି କୁହାଯାଏ ଗଙ୍ଗା, ପିଙ୍ଗଳା ନାଡ଼ିକି କୁହାଯାଏ ଯମୁନା, ସବୁ ଦେହ ଭିତରେ ସୁଷୁମୁନାକୁ କୁହାଯାଏ ସରସ୍ୱତୀ ନଦୀ। ଇଏ ମୂଳାଧାର ଚକ୍ରରୁ ବାହାରି ଆପଣ ଆଜ୍ଞା ଚକ୍ରରେ କ'ଣ ହେଇଛନ୍ତି? ମିଳନ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ମୁକ୍ତ ତ୍ରିବେଣୀ, ଯୁକ୍ତ ତ୍ରିବେଣୀ। ଆମେ ଏଲାହାବାଦ ଯାଉଛେ ତ୍ରିବେଣୀରେ ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ। ଯଦି ଆଜ୍ଞା ଚକ୍ରରେ ଆପଣ ମନ ସ୍ଥିର ହେଇଗଲା, ଆପଣ ତ୍ରିବେଣୀରେ କ'ଣ କଲେ ନା ସ୍ନାନ କରିଦେଲେ। ବାହାର ତୀର୍ଥରେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ, ଅନ୍ତରରେ ସବୁ ଅଛି। କେମିତି ଉପଲବ୍ଧି ହେବ, କେମିତି ଅନୁଭବ ହେବ? ଏ ବିଶ୍ୱରେ ଯେତେ ଦୀକ୍ଷା ଅଛି, ଯେତେ କୌଶଳ ଗୁରୁମାନେ ଦଉଛନ୍ତି, ଆଚାର୍ଯ୍ୟ ଗୁରୁ, ଆଦର୍ଶ ଗୁରୁ, ସଦ୍ଗୁରୁ, ଏ ଦେହ ଭିତରେ ସବୁ ଅଛି ବୋଲି ଆପଣ କେବେ ଉପଲବ୍ଧି ଅନୁଭବ କରିପାରିବେନି। ବାବା ମୁକ୍ତ କଣ୍ଠରେ ସ୍ୱୀକାର କରୁଛନ୍ତି। ଯଦି ଆପଣ ତତ୍ତ୍ୱ ଗୁରୁ ଗ୍ରହଣ କରିବେ, ବାସ୍ତବରେ ଯେଉଁମାନେ ତତ୍ତ୍ୱର ଅଧିକାରୀ ସେଇମାନେ ଏ ଦେହ ଭିତରେ ସବୁ କିଛି ଅଛି। ଏ ଦେହ ଗୋଟେ କ୍ଷୁଦ୍ର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ, ସ୍ମଲ୍ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ। ଏ ଯାହା ଆପଣ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଦେଖୁଛନ୍ତି, ଏତେ ବଡ଼ ଆକାଶ, ଆକାଶର ସୀମା ନାହିଁ, ଆରମ୍ଭ ଶେଷ କେଉଁଠି କିଏ କହିପାରିବେ ନାହିଁ। ଅଗଣିତ ଗ୍ରହ, ନକ୍ଷତ୍ର, ତାରା, ଛାୟାପଥ, ଧୂମକେତୁ ଯେମିତି ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି, ଏ ଦେହ ଭିତରେ ଆପଣ ସବୁକିଛି ଦେଖିପାରିବେ, ସବୁକିଛି ଜାଣିପାରିବେ। ତେଣୁ ଆପଣ ମନ ମରିଯିବ, ଆପଣ କୁଆଡ଼େ ଯିବାକୁ ଇଚ୍ଛା କରିବେ ନାହିଁ। ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେବେ, ସାଧନା କରିବେ, ଭାବରେ ବିଭୋର ହେବେ, ଆନନ୍ଦରେ କୃତ୍ୟକୃତ୍ୟ ହେବେ। ତେଣୁ ପ୍ରଥମ ସାଧନା ଜୀବନରେ ବହୁତ ରେଷ୍ଟ୍ରିକ୍ସନ୍, ବହୁତ ନୀତି ନିୟମ ମାନି ଆପଣ ଜୀବନ ନିର୍ବାହ କରିବେ। ଯୋଗର 8ଟା ଅଙ୍ଗ ଅଛି। ବାବା କେବେ ଡେସ୍କ୍ରାଇବ୍ କରି କହିନାହାନ୍ତି। ପ୍ରଥମେ ହେଉଛି ଯମ, ନିୟମ, ଆସନ, ପ୍ରାଣାୟାମ, ପ୍ରତ୍ୟାହାର, ଧାରଣା, ଧ୍ୟାନ, ସମାଧି। ତେଣୁ ଆପଣ ଯମ ପାଳନ ଏ ଜନ୍ମରେ କରିପାରିବେ ନାହିଁ, ଭାରି କଷ୍ଟ। ଗୋଟାକୁ ଧଇଲେ ଆଉ ଗୋଟାକୁ ଟଚ୍ କରିବାକୁ ଯୁଗ ଯୁଗ ଲାଗିଯିବ। ନିୟମକୁ ବି ପାଳନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆସନ ପ୍ରାଣାୟାମ, ଆସନ ବି କରିପାରିବେ ନାହିଁ। ପ୍ରାଣାୟାମ କରିବା ବହୁତ କଷ୍ଟ। ତାହେଲେ କ'ଣ କରିବେ ନା, ଯଦି ପ୍ରତ୍ୟାହାର ପାଳନ କରିବେ, ଆପଣ ଯମ, ନିୟମ, ଆସନ, ପ୍ରାଣାୟାମ ଅଟୋମେଟିକ୍ ହେଇଯିବ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟାହାର କ'ଣ ନେକ୍ସଟ ସତ୍ସଙ୍ଗରେ କହିବା। ପ୍ରତ୍ୟାହାର ହେଲେ ଯାଇ ଧାରଣା ହେବ। ସବୁଥିରୁ ମନକୁ ନିବୃତ୍ତ କରିବା, ୱିଡ୍ର କରିବାଟା ହେଉଛି ପ୍ରତ୍ୟାହାର। କେଉଁଠି ତାହେଲେ ମନକୁ ରଖିବେ? ଯଦି ସବୁଥିରୁ ନିବୃତ୍ତ କଲେ କେଉଁଠି ରଖିବେ ନା ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ରଖିବେ, ଆତ୍ମା ପାଖରେ ରଖିବେ, ପରମାତ୍ମା ପରମ ବ୍ରହ୍ମ ପାଖରେ ରଖିବେ। ପ୍ରତ୍ୟାହାର ପରେ ଧାରଣା, ଗୋଟିଏ ଚିନ୍ତାରେ ରହିବାଟା ହେଉଛି କ'ଣ? ଧାରଣା। ୱାନ୍ ଥଟ୍। ଥରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଏ ଜନ୍ମରେ ଦି ମାଇଣ୍ଡ ୱିଲ୍ ବିକମ୍ କମ୍ପ୍ଲିଟଲି ୱାନ୍ ଥଟ୍। ଗୋଟିଏ ଚିନ୍ତା ରହିବ, କେବଳ ଆତ୍ମଚିନ୍ତା। ଶୟନେ ସପନେ ଜାଗରଣେ ହେ ପ୍ରଭୁ ସବୁକିଛି ତୁମେ। କହିପାରିବେ କିଏ ଆପଣଙ୍କୁ ମାରିଛି? ଭଗବାନ ତୁମେ। ବାବା କଥା ପ୍ରସଙ୍ଗରେ କହିଛନ୍ତି, ସତ୍ସଙ୍ଗରେ ରାମ ବସିଥିଲା, ରାମଙ୍କ କଥା ଚିନ୍ତା କରୁଥିଲା। ରାମମାନେ ଆସିଲେ, ରାମକୁ ଡାକିଲେ, ରାମକୁ ମୁଣ୍ଡରେ ବୋଝ ଲଦିଲେ, ରାମମାନେ ଦୌଡ଼ି ପଳେଇଲେ, ରାମ ତାଙ୍କୁ ଧରିକି ଆଣିଲେ। ରାମମାନେ ରାମକୁ ପଚାରୁଛନ୍ତି, ରାମ ଏବେ କହୁଛନ୍ତି। ମାଷ୍ଟର କହିଲେ ଛାଡ଼ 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 ଛାଡ଼। ଗୋଟିଏ ଭାବରେ ଅଛି। ଆମେ କଥା ପ୍ରସଙ୍ଗରେ କହୁଛେ, ସିଏ ଆମର କ୍ଷତି କଲା, ସିଏ ଆମର ଅନିଷ୍ଟ କଲା, ସିଏ ଆମର ବିରୋଧ କଲା, ସିଏ ମୋର ମୋତେ ଦେଲା, ସେ ମୋଠୁ ନେଇଗଲା। ତୁ ଯେବେ ଏକ ଭାବେ ଭାବୁ, ଏ ଘର ସଂସାରରୁ ତରିବୁ। ଯଦି ଗୋଟିଏ ପଦକୁ ଆମେ ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବା, ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଯିବ। ଆମେ ଏକ କରିପାରୁଛେ ଦୀକ୍ଷା ନେଇକି, ଯେ ଦୀକ୍ଷା ନେଇନାହାନ୍ତି ସେମାନେ ଏକ କେମିତି କରିବେ? କେବେ ସମ୍ଭବପର? ପାଠ ପଢ଼ିକି ଯଦି ଆମେ ମୂର୍ଖ, ଯେଉଁମାନେ ପାଠ ନ ପଢ଼ିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ କେମିତି ମୂର୍ଖ ଆମେ କହିବା? ଜଣେ ଲୋକ ଆଶ୍ରମରୁ ଦୀକ୍ଷା ଗ୍ରହଣ କଲେ। ସେ ଜଣେ ଟିଚର, ହାଇସ୍କୁଲ ଟିଚର। ତାଙ୍କ ନାଁ ବିଶ୍ୱନାଥ ସାର୍। ନାଁଟା କହିବା ଉଚିତ ନୁହେଁ, ପୁରା ବାବାଙ୍କର 100କୁ 100 ଭୁଲ। ସେଇ ଭଗବାନ ସାର୍ କାହିଁ ସତ୍ସଙ୍ଗକୁ ଆସିଲେନି? ଓଃ ଯୋଉ ଗରମ, ଧ୍ୟାନ ମନ୍ଦିରରେ କିଏ ବସିବ? ସାର୍ ଏସି ଲଗା ହେଇଗଲା। ନା କେମିତି ଯିବି? ମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ମନ ହରାଇ ଯାକୁ ସେ ଯାଏ ହାରି, ମନକୁ ହରାଇ ଯେ ବିଜୟ
ତାହାରି। ସାରେ ଆପଣ ଶୀତ ଦିନ ହେଲା ଆସିଲେ ନାହିଁ। ଓଃ ଯୋଉ ଶୀତ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ, ତାଙ୍କ ପାଇଁ ନୁହେଁ। ବାବା ଆକ୍ଷେପ କରି କହୁନାହାନ୍ତି, ଆପଣ ମନୋଭାବକୁ ଓଃ ଇଏ ଥରି ଯାଉଛି ବାଟରେ ଗଲା ବେଳକୁ, କେମିତି ବୁଝିବି। ସୋଉଠୁ ସାରେ ବର୍ଷା, କି ବର୍ଷା, ଏ ରେନିକୋଟ ଫେନିକୋଟ କଣ କିଛି ମାନୁଛି? ସାର୍ ଯଦି ପ୍ରକୃତି ବର୍ଷା ଦିନେ ବର୍ଷା ହଉଛି, ଶୀତ ଦିନେ ଶୀତ ହଉଛି, ଗରମ ଦିନେ ଗରମ ହଉଛି, ତାକୁ ସେ ଅପେକ୍ଷା କରୁନାହିଁ। ଏ ଭଗବାନ ଏ ସୃଷ୍ଟିର ସ୍ରଷ୍ଟା ଯଦି ନିୟମକୁ ମାନିକି ଚଳିଛନ୍ତି, ଆମ ନିୟମ ଆମେ ମା ଗର୍ଭରୁ କହିକି ଆସିଛେ, ଯଦି ମତ୍ୟମଣ୍ଡଳେ ହୋଇବି ଜନମ, ତୋ ନାମ ଗାଉଥିବି ସୁମରି, ବଡ଼ ମାୟାବୀ ଜୀବ ନୁହେଁ କାହାରି, ଦିନେ ନଭଜୋ ରାମ କୃଷ୍ଣ ଶ୍ରୀହରି। ତେଣୁ କାହିଁ ତ ମୁଁ ତ ଏଇ କଥାକୁ ଭୁଲି ଯାଇଛି। ଆଜି ଝୁଅ ବାହାଘର, ଚାଲ ଚାଲ, ଶୀତ ଦିନ କଣ, ଆଜି ଭୋଜି ଭାତ, ବର୍ଷା ହଉଛି, ଚାଲ ଚାଲ, ସେ କଥା ପାଇଁ ଆଉ କିଛି ନାହିଁ। ଆଜି ପଇସା ମିଳିବ ସିଟୁ କାଳିଆ ଯୋଜନାରୁ, ଚାଲ ଚାଲ ଚାଲ। ମାଇଣ୍ଡ ଇଜ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ଅଲୱେଜ, ମାଇଣ୍ଡ କ୍ୟାନ୍ ନଟ୍ ଜଜ୍ ପ୍ରପରଲି। ତମେ ଦେଖିବ ମୋ ଶତ୍ରୁ ମୋ ଭିତରେ, ମୋ ଶତ୍ରୁ କୋଉଠି ବାହାରେ ନାହାନ୍ତି। ମୋ ମନ ମତେ କେମିତି ପରାସ୍ତ କରୁଛି, ସତ ପଥରୁ ମତେ କେମିତି ଦୂରେଇ ଦଉଛି। ସମସ୍ତ ବାଧା ବିଘ୍ନ ପ୍ରତିବନ୍ଧକ ସତ୍ତ୍ୱେ ଆପଣ ଆପଣ କାମରେ କାମ କରିବେ। ମାଇଣ୍ଡ ୟୁଅର ଓନ୍ ବିଜନେସ୍। କଣ ସେ କଥାର ଅର୍ଥ ବୁଝିପାରିଲେ? ଇଂଲିଶରେ ବାବା କହିଲେ ପ୍ରାର୍ଥନା ମାଇଣ୍ଡ ୟୁଅର ଓନ୍ ବିଜନେସ୍। ହ୍ୱାଟ ଇଜ ମାଇଣ୍ଡ ୟୁଅର ଓନ୍ ବିଜନେସ୍? ନିଜ କାମ ନିଜେ କର। ନିଜର କାମଟା କଣ ଜଣା ନାହିଁ। ବାଇ ମନ ହୋ ବସି ହଂସକୁ ଖେଳା, ହଂସ ଉଡ଼ିଗଲେ ବୁଡ଼ିବ ଭେଳା। ତେଣୁ ହଂସ ଖେଳେଇଲେ ଆପଣ ନିଜ କାମ ନିଜେ କଲେ। ଯେତେବେଳେ ଆଜ୍ଞାକୁ ଧ୍ୟାନ କଲେ, ସହସ୍ରାକୁ ଧ୍ୟାନ କଲେ, ଆପଣ ନିଜ କାମ ଆପଣ ନିଜେ କଲେ। ଗୀତାରେ ଲେଖାଯାଇଛି ସହଜଂ କର୍ମ କୁନ୍ତୟେ। ହେ ଅର୍ଜୁନ, ଯୋଉଟାକ ସହଜ କର୍ମ ତୁମେ ସେଇଟାକୁ କର। ସହଜ କର୍ମ କଣ ନା ସହଜାତ। ଆମ ସହିତ ଯିଏ ଆଉଛି, ଆମ ସହିତ ଯିଏ ଯାଉଛି, ସିଏ ହେଉଛି ସହଜ କର୍ମ। ଦେଖନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବା ପାଇଁ ହିନ୍ଦୁ ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ରରେ ସଗୁଣ ପୂଜା ନିର୍ଗୁଣ ପୂଜାର ପ୍ରଚଳନ ଅଛି। ସଗୁଣ ପୂଜାରେ 1000 ରେଷ୍ଟ୍ରିକ୍ସନ୍। ଯଦି ଟିକେ ଭୁଲ ହେଇଗଲା, ତାର ସୁଫଳ ପରିବର୍ତ୍ତେ କୁଫଳ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ନିର୍ଗୁଣ ପୂଜାରେ କୌଣସି ରେଷ୍ଟ୍ରିକ୍ସନ୍ ନାହିଁ। କେବଳ ମନଟା ଆପଣ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ଦେବେ, ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ପଞ୍ଚାମୃତ ଦରକାର ନାହିଁ, କଳସ ବସେଇବା ଦରକାର ନାହିଁ, ଆମ୍ବ କାଠ ଦରକାର ନାହିଁ, ଘିଅ ଦରକାର ନାହିଁ, ମାନେ ବ୍ରାହ୍ମଣ ଦରକାର ନାହିଁ, କିଛି ଆପଣଙ୍କର ଦରକାର ନାହିଁ ଯେ ଆପଣ କିଛି କରିବାର ଆବଶ୍ୟକତା। ଏତେ ସହଜ ସୂକ୍ଷ୍ମ ଇଜି ଜିନିଷ ପାଇକି ଆପଣ ତାକୁ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରୁନାହାନ୍ତି। ବାଇ ମନ ହୋ ବସି ହଂସକୁ ଖେଳା। ତେଣୁ ମନ ବାଇ ସହିତ ମିଶିଲେ, ପବନ ସହିତ ମିଶିଲେ ଯାଇ ହଂସକୁ ଖେଳେଇବ। ଦେଖନ୍ତୁ ସବୁଠି ମନ ଚାଲି ଯାଉଛି, ସବୁ କାମ କରି ପକାଉଛି। ଏଇଠି ଆପଣ ମନ ଘରକୁ ନେଇଯିବେ, ସ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ ନେଇଯିବେ, ପୁଅ ପାଖକୁ ନେଇଯିବେ, ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ପାଖକୁ ନେଇଯିବେ, ଯୋଉଠି ଚାହିଁବେ ମନକୁ ସେଠିକି ନେଇଯିବେ। ଟିକେ ମନକୁ ଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ପାଖରେ ରଖ, ନାସାଗ୍ର ପାଖରେ ରଖ। ନାଇଁ ବାବା ହଉନାହିଁ। କଣ ଏଇ କଥା? କଣ ମନ ସବୁଠିକି ଚାଲିଗଲା? ତମ ଶରୀରରେ ଯୋଉ ନାସାଗ୍ର ବାଟେ ଦେଇ ଶ୍ୱାସ ଯାଉଛି ଭିତରକୁ, ପୁଣି ଆସୁଛି ବାହାରକୁ, ଯାଉଛି ବାହାର, ଆସୁଛି ବାହାର, 12-24ରେ ଘର, ସେଠୁକୁ ଯାଇପାରୁନାହିଁ। ଆଜ୍ଞା ଜାଣି ହଉନି କୋଉ କୁଡ଼ାରେ ଯାଉଛି। ଆଉ ସବୁ କଥା ଜାଣି ହଉଛି, ନିଜ ଶରୀର ଭିତରେ ଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ପ୍ରବାହିତ ହଉଛି, ଆମେ ତାକୁ ଜାଣିପାରୁନୁ। ଥରେ ଚିନ୍ତା କଲେ କିଭଳି ଭାବରେ ଆମର ସଂସ୍କାର ଅଛି। ସେଥିଲାଗି ମହାପୁରୁଷ ମାନେ ଭଜନ ଲେଖିଛନ୍ତି, ଯାଉଛି ଆସୁଛି ବାରଣ ନ ହଉଛି, ବାରି ହଉନି। ଭଗବାନ ମାୟା କରୁଛନ୍ତି। ଦିନେ ମନ ତାକୁ ଚିହ୍ନିଲୁ ନାହିଁ। ଆପଣ ଖାଲି ଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସରେ ମନ ରଖନ୍ତୁ, ଆପଣ ଦେଖିବେ ଆପଣ ଥଟଲେସ୍ ହେଇଯିବେ। ଆପଣ ବଡି ବହୁତ ଏନର୍ଜି ପାଇବ, ଆପଣଙ୍କୁ ୱିକନେସ୍ ଟାୟାର୍ଡ ଲାଗିବ ନାହିଁ। ଆପଣ ଯାହା ମନରେ ଭାବିବେ ତା ଆପଣ ପାଇଯିବେ। କିନ୍ତୁ ଭାବିବାଟା ଉଚିତ ନୁହେଁ। ସମର୍ପଣ ପରେ ବ୍ୟକ୍ତି ଆଉ ଭାବେ ନାହିଁ। ସେ ଯାହା କିଛି ଘଟଣା ଘଟେ ସବୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଚ୍ଛା ବୋଲି ଭାବେ। ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ସମର୍ପିତ ନ ହୋଇ ସବୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଚ୍ଛା ଯେଉଁମାନେ କହନ୍ତି, ମାନେ ବହୁତ ଚତୁର।
एक्चुअली चतुर नंदी बहुत बोका तेणु शेष गोटे कथा निजको जेते भगवान को पाखरे गुरु निकट समर्पण कर दियंतु गुरु भगवान को भल पांतु तांको पर विश्वास आउ निर्भर रखंतु साधना करंतु साधना करी करी चलिले आपण मनुष्य रु मनुष्यत्व देवत्व ईश्वरत्व ब्रह्मत्व प्राप्ति निश्चिंत भाव हेबे एथिपाई समय लागिबो बाबा कहूले गोटे भौतिक जगतर अचिवमेंट्स एते परिश्रम करिया पड़ुची गोटे रियल ग्रेट अचिवमेंट्स केते श्रम करिया पड़िबो भागवत रे उल्लेख अछि ज्ञान अभ्यास अविरते चंचल न करिबो चित्ते देखंतु गोटे उईटे टिके टिके माटी ता मुहटा केते बड़ समस्त उई की देखिचंती टिके टिके माटी तळु आनी एते बड़ हुंका कर दिए ना कि आ गोटे एग्जांपल धीर पानी पत्थर काटे नदी कूल को जाइथे पत्थर अच्छे से पानी टिके टिके माड़ है से पत्थर को गाढ़ कर देछि खाल कर देछि देखि आ गोटे कथा जेंदी पानी नहीं देखिले पोखरी कूल माँ माने माठिया थोईकी माटीटे समुद्र को माने समुद्र को स्टोन को पत्थर को गाढ़ कर देछि थुआ हे प्रत्येक श्वास रे आपणकर परिवर्तन हब प्रत्येक श्वास रे आपण भगवत सत्ता को अनुभव करबा गुरुदेव कहते प्रत्येक श्वास को नष्ट करंतु ना प्रत्येक श्वास रे तांको देखंतु हे भगवान तुम्हें नौच तुम्हें छाड़ुच ताकू कृतज्ञता धन्यवाद भगवान को अर्पण करंतु तो जिते साधन रे जो कौन सी जगह जेकोसी सी प्लेस रे बस रे हो रोसई घरे हो लैट्रिन रे हो कौन लैट्रिन रे बाथरूम रे भल साधना हुए जोटी बसबे आपण सक्रिया अभ्यास करें केबे ध्यान करने चेष्टा करेंगे ना जहाँ बाबा टेक्निक देइचंती सब बड़े से टेक्निक रे रहा चेष्टा करेंगे टेक्निक करू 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 आपण भितर समस्त संस्कार क्षय होबार लागिबो जदि कर्ता भाव नथिबो ले समस्त संस्कार जो आपण भितर क्षय होई जिवो आपणकर शून्य अवस्था सृष्टि हब ताही ध्यान जे पर्यंत आपण भितर संस्कार अछि जे पर्यंत आपण भितर वासना कामना अछि से पर्यंत आपणकर मेडिटेशन हब ना प्रत्याहार तो ही धारणा केमती हब धारणा ही ध्यान केमती हब ध्यान ही समाधि केमती हब बहुत पागल साधक साधिका थांती म्हणजे आम टिके समाधि शिखई दियो सबु जगत रे पागल अछंती ए भौतिक जगत रे पागल अछंती आध्यात्मिक जगतर पागल अछंती घूरी बुलंती केमती ईश्वर को प्राप्ति आने समस्त कामना वासना मन रे थाए किंतु भौतिक जगत पागल को भल कर दिया जाई पारिबो ये आध्यात्मिक जगतर पागल को भल करवाटा एते सहज संभव पर नुहे सेमान गोटे गोटे पेसेंट बुझिपारुचंदे तेणु साधना करंतु फल आशा रखंतु नहीं कर्मणि बाधिकारस्ते मां फलेषु कदाचन जिते क्रिया करी चलंतु भल भाव क्रिया जोगटा को जानतु गुरुंग पाखरे बसंतु ब्रह्मांड को ये पिंडर देखा चेष्टा करंतु गुरुंगर निकटवर्ती होंतु फास्ट क्रिया को गुरुंग पाखरे भल कि बसिक अभ्यास करंतु बोली बाबाजी महाराज लाइड बाबा जुक्तेश्वर जोगानंद गुरुदेव कहिछन कारण फास्ट क्रिया उपरे समस्त क्रिया निर्भर करे जे फास्ट क्रिया को भल भाव बुझीची डाइजेस्ट कर देइची से सेकेंड थर्ड फोर्थ शीघ्र शीघ्र उठी पड़ेब जे फास्ट क्रिया पर जार मास्टरी आसी एवं फिफ्थ सिक्स्थ क्रिया पुणी गुरु मान निर्देश गुरु सानिध्य बस पुणी करिया पड़े कारण गुरु करेबे फास्ट क्रिया गुरु करेबे फिफ्थ आउ सिक्स्थ तेणु फास्ट क्रिया को कारण जमती गोटे फाउंडेशन उपरे बड़ बड़ बिल्डिंग छड़ा जाई पारे यदि फाउंडेशन टा वीक थाए कौन सी बिल्डिंग छड़ा जाए छड़ा ही पारिबो नहीं एवं बिल्डिंग भुसुड़ी पड़ो नष्ट हो जदि फास्ट क्रिया को जन साधक प्रॉपर्ली जदि न जानी थिबो ताहले कौन हम ना तार सेकेंड क्रिया ठीक भाव में हम नहीं थर्ड क्रिया ठीक भाव में हम नहीं फोर्थ क्रिया ठीक भाव में हम नहीं फिफ्थ सिक्स्थ क्रिया को से टच कर तेणु फास्ट क्रिया विषय भल कि गुरुदेव पाखे बसी क्रमान्वय धीरे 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 शिखिकी ताको कंटिन्यूअस अभ्यास करंतु
आउ 24 घंटा अभ्यास करिया पई चेष्टा करंतु। एक कथा बाबा कहूना भगवत गीतार लेखा अच्छी कौन लेखा अच्छी ना तस्मात् सर्वेषु कालेषु जोगयुक्त भवार्जुन। प्रत्येक चिंतारे प्रत्येक भावनारे प्रत्येक कर्मरे प्रत्येक श्वासरे आपण अनुभव करंतु हे भगवान सबकिछि तुम्हें सबकिछि तुम्हें सबकिछि तुम्हें। आ विशेष किछि कहबा नहीं। शेष क्रियायोग परंपरार समस्त गुरु मान को प्रणाम करुच्ची। विश्वर प्रत्येक संप्रदायर गुरु मान को मु प्रणाम करुच्ची। उपस्थित भगवत स्वरूपगण सबुरी भितरे परमात्मा परम ब्रह्म को उपलब्धि करी मु प्रणाम करुच्ची। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। हरि ओम तत्सत्। जय गुरुदेव जय जगन्नाथ।